लक्ष्मी के निवास हे बहिनी, ते मोला राखी बांधथस त लक्ष्मी पहिली राखी बांध। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई अउ बहिनी म अटूट प्रेम हो, केवल सलवार सूट बर, नी त अच्छा मोबाइल लेके देबे, वो गिफ्ट बर राखी मत बांधो भाई। अरे, सब जगह बिगड़ जाही, लेकिन मइके ह थोरे बिगड़ही। मरत जियत ले वो भाई ह तो साथ में रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भाई अउ बहिनी का अटूट रिश्ता हे भाई, एला निभाओ। अउ कल राखी तिहार हे, सब भाई बहिनी मन ला, सब ला हार्दिक बधाई हे काली राखी त्योहार के, हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। भैया। तो सुंदर आज शिव, हाँ जी, प्रसंग रखे के आज्ञा मिले हमन ला शिव विवाह के। तो चलो कथा में गोता लगान। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। अजी देवलोक में, देवलोक में निवास करे राजा। निवास करे राजा। इंद्रदेव जी, जय हो। इंद्रदेव जी और शची है महारानी। शची है महारानी। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, ये जिंदगी का काम के, का काम के। जय हो। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। तो देवलोक में राजा इंद्र राज करत हे। देवता मन के राजा कोन हे जी? इंद्र। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ रानी के नाम शची। हाँ, देवलोक में देवता मन ला अमृत पिया दे हे भगवान। अब अमृत पिया दिन त भजन ला नी करतिन गा, भजन ला भुला गे अउ जम्मो देवता मन माई लोगन के नाचा देखे म झपा गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ नाचा देखथे तेला मार पड़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। ता ते नाचा करवा ना, तोर गांव के मन झगरा नी करही, त दूसरा गांव के मन करही। कोन्होच नी मिले, त कई झन पीथे खाथे अपन घर वाली ठेंकथे हो। अब कोन्होच नी मिले, त कइसे करही बेचारा? वो घर में ताकत बतात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सत्संग के प्रभाव वाला गीत अमृत हे गा। कइसे? हाँ, आदमी फायदा नी रतिस ना, त अइसन कथा का आयोजन नी करवातिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एमे जीवन के उद्धार हे, साधन धाम अउ मोक्ष कर द्वारा, अउ पाई न जेहि परलोक संवारा। ये परलोक जाए के साधन हे दाई ददा, बिना साधन के कोई चीज हो सकथे का? अब मुड़ी ला डोलाव पथरा हो, सुकुरदुम हो जाथव। कइसे? हे नी, अब खेत खार जाना हे त मेड़ पार में वो रोड बनाना पड़ही। कइसे? ट्रैक्टर निकालना हे त मुही बनाना पड़ही। कइसे? हाँ, मंदिर आना हे त भाई रोड बने हे। कइसे? छत में चढ़ना हे त ओकर बर सीढ़िया बने हे। साधन हे नी। अब बिना साधन के कोई चीज हो सकथे? नी हो सकय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त भवसागर से पार होय बर का हे? इही साधन हे, भगवान के भजन कीर्तन। हाँ, अब भक्ति जतका होही, ओतकी हमन ला, हाँ, शक्ति प्राप्त होही रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त देवता मन ला भगवान अमृत पिया दे हे, अमृत तो पिया दिन, भगवान के भजन ला भुला गे, अउ जम्मो देवता माई लोगन के नाचा देखे म झपा गे। अमृत पिए ते नाचा देखतिस गा। त अमृत का हरे? अमर। हाँ, पीथे नी ते अमर हो जाथे कहे ना। त एक दिन संत मन सकलाइन, आप मन सकलाय हो तइसने, अउ संत मन सकलाइन अउ कहे लग गे, अमृत कहाँ हे जी? एक झन संत कथे, वा चंद्रमा म अमृत हे ते। चंदा में। महात्मा मन कथे, त चंद्रमा म अमृत रतिस, त छोटे बड़े काबर होतिस रे? दूज के चंदा, तीज के चंदा, चौथ के चंदा, वो छोटे बड़े काबर होतिस? अमृत रतिस त वो पूर्ण हो जातिस। वो कहे लग गे, वा, शरद पुन्नी के दिन अमृत गिरथे ते। हमन ओहा खीर टांगे रथन कहाथे। शरद पुन्नी के दिन अमृत गिरथे चंद्रमा ले, अउ हमन खीर टांगे रथन। तब कहे लग गे, त कतका दिन होगे शरद पुन्नी मनात? वो तो हमर ददा बाबा मन नी जाने, तब के मनात हन। त शरद पुन्नी के दिन खीर गिरथे, खीर में अमृत गिरथे, कथस का चंद्रमा ले? कथे हव। त वो प्रसाद ल खाए हो नी? हव। त खाइन ते मन बाँचिन? हाँ, वो जतकी खाइन ततकी मरिन की। त चंद्रमा म अमृत रतिस, अउ शरद पुन्नी के दिन अमृत गिरतिन, त एको झन तो अमर होतिन ददा। वो जतका शरद पुन्नी मनात हे, जतका प्रसाद खात, ततका मरत हे। त चंद्रमा म अमृत हे का? अउ सुने रहेन तेल बोल देन गुरुजी। एक झन कथे वो समुद्र के सतह म हे अमृत। हाँ, तब कहे लगे समुद्र म अमृत नी हो सके। समुद्र म अमृत रतिस त ओकर पानी खारा काबर रतिस रे? अब चल ठीक हे, अमृत हे कहाथस, त मछरी काबर मरतिस? मछली जल की रानी है, जीवन उसका पानी है, हाथ लगाओ डर जाती है, बाहर निकालो लड़ेर देती है। आँखी कान ला लड़ेर देथे नी। त भाई काबर मरतिस ओ ह? न समुद्र के पानी खारा नी होतिस, मीठा होतिस। ओमे नइ हे, एक झन कथे वो शेष नारायण के मुड़ी में हे जी अमृत। हाँ, संत मन कथे सांप में जहर हो सकथे, अमृत नी हो सकय। वाह, हावे ते हा, एक झन कथे सांप ला नानो गा चबवाव एला। ये बाँच जाही त अमृत हे अउ मर जाही त जहर हे। वाह, उसने कइसे चबोहू? त ते कहाथस जी अमृत हे कहिके। अउ सुने हन तेल बोल देन बाबा। कइसे? न चंद्रमा म अमृत हे, न समुद्र के सतह म अमृत हे, न शेष नारायण के मुड़ी म अमृत हे। एक झन कामी पुरुष रहय ते कथे, नारी मन के अधर में अमृत हे कहाथे। माता मन के ओकर ओंठ में अमृत हे। एक झन घुसिया गे, माईलोगन के ओंठ में अमृत रतिस त ओकर घर वाला मन काबर मरतिन रे? ओकर जूठा काठा ल खा के अमर नी हो जातिन ना जरा। कइसे? अइ नी, पहिली उही ल भोग लगातिन, ले वो ते खा, तोर ओंठ में अमृत हे, तोर जूठा ल खाबो तहन हमन अमर होबोन। कइसे? पति काबर मरतिस? जइसे पाथस तइसे बोलथस। अउ सुने रहेंव तेल बोल देंव गुरुजी। त अमृत कहाँ हे गा? तब महात्मा बोले लग गे, शिव जी प्रमाण देत हे। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। हो जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। तो राम नाम ही अमृत हे, अउ दूसरा अमृत नहीं हे दादा। सबसे बड़ा राम का नाम, राम सकल नाम ते अधिका, अउ होहु नाथ अब खग गन बधिका। ते दुनिया में जीना हे ना, त राम ला साधन कर ले, अउ राम ला साधन कर ले, ते अमर होगे समझ जा। शंकर जी जहर ल पी दिस ते बाँच गे, हनुमान जी छाती ल चीर दिस एला। मोला झन देख, मैं मरे बर आए हँव का? कई झन मोला देखथे, चिरही का दही कही। हनुमान जी चिरिस वो, अउ छाती चिरही ते बाँचही, नान के नतका बड़ चाकू खुसेर देबे त मर जथे। अउ छाती चिरही ते बाँचही का कथे। लेकिन प्रमाण दे हे, देखव, जे राम के अनुसरण करही, उहीच मन अजर अमर होय। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। एकरे सेती मैं दिन अउ रात राम राम जपत रथों भइया। अरे अमृत कोई चीज नइ हे, अमर होय के एके ठन रद्दा हे राम। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। अउ राम ल जे साधन करही, वो देवता अमर होगे, वो संत मन अमर होगे। ये भाव, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो देवता मन अमृत ल पी डारिन, भगवान के भजन ल भुला गे, अउ जम्मो देवता नाचे देखे म समय बिता दिन। उर्वशी, रंभा, मेनका, अर्पणा, ये देवलोक के डांसर, काम देवता जोकड़, रति हे नजरिया, चित्ररथ पेटी मास्टर, अउ ढोलक तबला वाला, हा हा हू हू, ये दे। अउ नृत्य चलत हे उहाँ गा। नाचे मन मोरा मगन दिगदा धिगी धिगी। नाचे मन मोरा मगन दिगदा धिगी धिगी। बदरा घिरी आई, बदरा घिरी आई, मौसम भीगी भीगी। नाचे मन मोरा मगन दिगदा धिगी धिगी। त एक झन डांसर नाचिस, दूसरा डांसर आ गे ओ। त इही मोंजरा पाबे दुखाही, हमू नाचबोन कही। ओ गप गप ले तोप डारिस अइसे। ए दे, ए माता मन के मर्यादा, एकरे सेती आप मन ला देवी कथे, देवी, हमन ला नी कहय देवा मेवा कहे। छोकरा मन ला कथे का? माता मन ला कथे देवी। गली में जात हस, मुड़ ढांक। पानी जात हस, मुड़ ढांक। भात साग परोसत हस, मुड़ ढांक। तीजा जात हस, ते मुड़ ढांक। ए दे। त आजकल कहाँ पाबे, नावा नेवा नीन आथे ते ढांके रथे गड़प ले, बिजली खंभा म झपा जाय के। नावा नेवा नीन। हव, आठे दिन होही तहन वहू टकरहा, आठे दिन होही तहन अतका, एका कनी टंगाथे भई। 15 दिन होही तहन अतका, एक झन लोग लइका होही तहन, कोई मतलब नहीं। नी बने ददा, जियत मरत ले तोपना हे। मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कहि दिस। दसों इंद्री जीत के राखे तेकर नाम शैलेंद्री, मुड़ कान ढांके हे तेकर नाम शैलेंद्री, मर्यादा में हे तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री, गाँव गाँव लेदरी लेदरी। तुमन ल नी कहंव दाई हो, नी आहे तेला कहत हों। अब अतका बड़ा उत्सव होथे, बकला महोत्सव, भगवान के दरबार लगे, अउ कई झन मन आएच नहीं हे, तब उही त लेदरी, अउ का हे? एको कनी तो इंद्री ल काबू म राख। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। नृत्य चलत हे, वो शुरू करिस ददा। घूंघट के पट खोल रे, तोको पिया मिलेंगे। घूंघट के पट खोल रे, तोको पिया मिलेंगे। घूंघट के पट खोल, फेर तोपत हे, फेर उघारत। ओला मोंजरा दे लग गे। ए देवता मन नाचे देखे म समय बिता दिस। अब एक राक्षस रहत हे, तपस्या करत हे। कोन? अजी तारकासुर जी, तारकासुर जी तपस्या म लीन होगे। तपस्या म लीन होगे। ब्रह्मा देव को, जय हो। ब्रह्मा देव को प्रसन्न किए भैया। प्रसन्न किए भैया। ओला बता दे, ओला अंते ल देखत तेला, एती ल देखही। एती ल देखाव दाई हो, अंते ल मत देखाव, हे नी? माता मन के तीन ठन गोठ कहाँचो नी सिराय, चाहे वो कथा म जाय, चाहे बर बिहाव म जाय, चाहे कोई फंक्शन में जाय, सबले पहिली दूसरा के लुगरा ल देखथे हो। अई कतका के बने लुदलुद ले हे, ये तो तीजही हे, त कइसे नावा दिखथे, डामर गोली भर के राखे रहे संदूक में। उहाँ ल दूसरा गोठ, का साग खाय बहिनी, कथे रखिया बरी मुनगा तो हे, तहन अइसे कर दी। तोर के झन लोग लइका, तिही पोसबे, ओकर कई झन रहय तोला का करना। एती ल नी देखस वो, ये दारी छोड़त हंव मैं, ये दारी अउ करबे त अंगरी बताहूं मैं। नाम नी जानहूं त लुगरा कलर ला जानहूं। कइसे? हाँ, मैं नी छोड़ंव, मैं बता देत हंव। मैं बोलइयाच आदमी हंव मैं। हाँ, एक घांव छोड़त हंव, ये दारी अउ ओती देखही ते, हाँ। बता दे ओला पिंवरा साड़ी वाली ला। ये डहर ला देखियो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता सुंदर तारकासुर तपस्या करे लग गे। तारकासुर तपस्या करिस, ब्रह्मा प्रकट हो गे गा। मांग वरदान बेटा, सो मांग सो वर दूं। अइसे कहिस तब कहे लग गे, हाँ बाबा, मोर तपस्या से प्रसन्न हस गा? कथे, हव बेटा, मांग वरदान। हाँ, तब एके वरदान दे प्रभु, कइसे? मैं मरंव झन किहिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं मरंव झन। ब्रह्मा कथे, लोक के नाम मृत्यु लोक रे, अउ जे जनम लेथे ते मरथे। कइसे? तोर ददा बाबा मर गे, ते काला बांचबे? त मैं अतका तपस्या करे मरी जाहूं गा, त तोर ददा ह मर गे, ते बांचबे? त मरी जाहूं महाराज, कथे हव। त एक वरदान दे, जब मोला मरनाच हे ना, त शंकर जी के बेटा होय तेकरे हाथ में मरंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दूसरा के हाथ में झन मरंव। शंकर जी के बेटा होय ना, तेकरे हाथ में मरंव ददा, दूसरा के हाथ में झन मरंव। ब्रह्मा कथे, काकरो हाथ में होय मरबे तो जा, तथास्तु कहि दिस ओ। शंकरे जी के बेटा के हाथ में मरबे, कहिके आशीर्वाद दे दिस, अंतर्ध्यान हो गे। तारकासुर तर्क लगा के वरदान मांगे। कइसे? शंकर जी के पत्नी सती, वो तो मइके में जाके मर गे। शंकर जी बन गे बैरागी, अउ भूल के नी करे शादी, अउ शादी नी करे त नारी नी आय, नारी नी आय त लइका नी आय, लइका नी आय त मैं मरंव नहीं, अउ नी मरहूं त देवता मन ला मैं दुचरहूं। यहाँ वो तर्क लगा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? शंकर जी के पत्नी सती, वो मइके में जाके मर गे। जे जादा दई घर, दई घर कथे ते मरथे। अउ तुमन ला कहा, ओमन तो अपन दई घर में हे, ओ ददा मन। तुमन अपन अपन दई घर ला छोड़ के आए। कई झन माता मन हर बात में अपन दई घर के बड़ई मार गे, हमर माँ, हमर माँ। वह बोलेरो ले हे ते हमर माँ घर। अब तोर माँ घर ले हे भाई, तोर बर थोरे ले हे। हर चीज में गरीब घर के बेटी अमीर घर जात, अमीर घर के बेटी गरीब घर जात, अउ जइसे पति राखे तइसने समय बिताओ। त हर चीज में कई झन माता मन अपन दई घर के बड़ई मार गे, हमर माँ, हमर माँ, ओमे पति के अपमान होथे। अउ नी सके ते ददा मन भदा भद देथे, हो जाओ। अउ तोला ऊंचे मजा हे त ऊंचे रबे, अउ तलाक होथे, अउ का हे? टूटा दान हो। कइसे? ये 2 साल होगे, मैं पेपर में पढ़े रहेंव, नावा नेवन्निन के तलाक होगे गा। उद्दे कोर्ट मैरिज हो रहिस हे, हफ्ता बीतन नहीं पाइन, दोनों झन तलाक में चल दिन। रजिस्ट्रार कथे, "अरे, एक हफ्ता हुआ है, शादी हुआ है, अब किस लिए तलाक दे रहे हो, कारण बताओ।" वो दूल्हा छोकरा कथे, "ए, नहाय नहीं दुखाही।" एक हफ्ता नी नहाही ते बसौना ल कते राखही गा। कइसे? इहाँ एक दिन नी नहाबे त बसा जाबे। त नहाबे त सेंटेड साबुन चाहिए, सेंटेड तेल चाहिए। कइसे? घर ले बाहर निकलत हस त सेंट चाहिए। क्या चल रहा है? फॉग चल रहा है। मनमाने सेंट ल छितई होथे त घर ले निकलथे आदमी। अब एक हफ्ता नी नहाही ते बसौना ल कते राखही हो। त टूटा दान नहीं होई, का होई? सुमति बना, घर ला बना के रखना है ना, तो सुमति परिवार में रहना जरूरी है। त गा, जय हो, जय हो गणपति महाराज, कुमति में सुमति बसे। जय हो, जय हो गणपति महाराज, कुमति में सुमति बसे। जय हो, जय हो गणपति महाराज, कुमति में सुमति बसे। जय हो, जय हो गणपति महाराज। अइसे ई करनी। कई झन ल कथा से कोई मतलब नहीं हो, जतका जुवार ले आहे, उसने मत करो, मोला डर लागथे। ये लीले लुलाय बर आहे का रे कहिके। हाँ, वो समझ गे मोला कहाथे कहिके, वो अब्बड़ जुवार ले उसने कर रहिस। उसन नहीं दाई हो, सब ल भजना हे। जय हो, जय हो गणपति महाराज, कुमति में सुमति बसे। जय हो, जय हो गणपति महाराज, कुमति में सुमति बसे। जय हो, जय हो गणपति महाराज, कुमति में सुमति बसे। जय हो, जय हो गणपति महाराज, कुमति में सुमति बसे। जय हो, जय हो गणपति महाराज, कुमति में सुमति बसे। जय हो, जय हो गणपति महाराज, कुमति में सुमति बसे। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। सुंदर। तारकासुर आक्रमण कर दिस देवलोक में। हाँ, शंकर जी के बेटा होही तेकरे हाथ में मौत। सती माता मइके में जाके मर गे, शंकर जी बन गे बैरागी, अउ भूल के नहीं करे शादी, अउ शादी नहीं करे त नारी नहीं आय, नारी नहीं आय तब लइका नहीं आय, अउ लइका नहीं आय त मैं मरंव नहीं, अउ नहीं मरहूं त देवता मन ल मैं दुचरहूं किहिस। अउ डायरेक्ट देवलोक में आक्रमण कर दिस। हाँ, नाचा देखत रहे देवता मन, गजब पिटाई पिटिस ददा। इंद्रासन ले खेद दिस, अउ गद्दी में बइठ गे राक्षस। इंद्र देवता कथे, "कोन यार अलकरहा मारथे ते ह?" "अरे, एकर नाव तारकासुर हे जी, एकर मरना काकर हाथ में?" अब ब्रह्मा बताय हे भइया, ब्रह्मा कर चलो। तब ब्रह्मा कर पहुंचे लग गे जम्मो देवता। ब्रह्मा लोग लइका बनात रहय, ये जतका बइठे हन तेला ब्रह्मा बनाय हे। त चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे। जा बेटा, तोर दई के पेट में आही कहे। दई के पेट में आथे का? धुम बोरिंग में ददा के पेट में आय। अब ओकर बबा नी बांचे, मरी जही। माता मन ला जगत जननी कही, छोकरा ल थोरे जगत जनना कही वो। सृजन के काम ब्रह्मा के। कइसे? अउ 10 महीना में एक ठन लइका, हे नी? 10 महीना में तो आथे का? अउ 7 महीना में सधोरी, 8, 9, 10, अब बस खतम करना तमाशा ल कहूं। 10 महीना में एक ठन, बोनस में दू ठन। कइसे एके दिखथे या? कथे जांवर जी आय बहिनी, हम कइसे पोसत हन तेला हम जानन। मइनसे मन के 10 महीना में एक ठन लइका, जादा जादा बोनस में दू ठन, अउ कुकुर के छे ठन। कुकुर के, कुकरी के 40 ठन अंडा, कुकरी, मुर्गी को सुकुरदुम हो जाथा। 40 ठन अंडा एक बेवट, दू बेवट होगे त 80 ठन, तीन घांव होगे 150, अउ मइनसे मन के 150-150 होतिस त कतेक राशन कार्ड बनतिस कथंव मैं। वो सरकार कथे चउर ला बंद करो रे, नी सकन कही। इहां एक झन बेटा बहू हे, तेकर तो 5 साल होगे जुड़त नहीं, अउ 150-150 होतिस त आवास म काम आतिस का कथंव। कइसे? सरकार बंद करो, नइ सकन ददा, अपन अपन खाय कमाय कती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो लोग लइका बनइया हे ब्रह्मा, ऊंचे पहुंच गे जम्मो देवता, त्राहिमाम प्रभु कथे, आव, आव, सब देवता कइसे आत हो जी? अइसे किहिस, ओ तो मारत हे गा, कोन ह? ते वरदान दे हस ते ह। तारकासुर ह जी, कथे हव, काबर? नाचा देखेन तेकरे अच्छा बनिस किहिस ओ। एकरे बर तुमन ला भगवान अमृत पियाय हे, देवता हो करम ला बिगाड़ डारे हो। अब का करन, गलती तो होगे महाराज। त ओकर मरना काकर हाथ में हे? अरे वो तो वरदान मांगे हे गा। कइसे? शंकर जी के बेटा होही तेकरे हाथ में मरही, दूसरा के हाथ में नइ मरे। देवता मन मुड़ी ल धर के बइठ गे, हे भगवान। शंकर जी के पत्नी सती, वो तो मइके में जाके मर गे का जी। कथे हव, शंकर जी बन गे बैरागी, अब भूल के नइ करे शादी, अउ शादी नइ करे त नारी नइ आय, नारी नइ आय तब लइका नइ आय, अउ लइका नइ आय त मरे नइ। कइसे करबो? कोई तो उपाय बता प्रभु। ब्रह्मा कथे उपाय ल मैं नइ बता सकंव, त कोन बताही? तुमन विष्णु जी कर जाव कि, त चल न गा, तहू कथे मैं नइ जांव। अब्बड़ अकन लोग लइका बनाय का डर हे ते। काकर 10 महीना पुरही, थोरे जानत हन। ये दब गणेश पक्ष होवइया हे, गणेश बनही बिचारा। त सब ला बनाने वाला तुही हरे। तुमन जाव कि, तब तो जम्मो देवता भगवान नारायण के दरबार चले लग। त क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। शेष के सइया म भगवान नारायण सुते हे, हजार मुड़ी के सांप, बड़े वाला सांप। इति देख ना, सांप निकले, अंते ल देखथस बड़े वाला सांप। अउ हजार मुड़ी के सांप में भगवान सुते हे अउ लक्ष्मी माता चरण दबात। नारी बर एके ठन धरम, एक ही धरम, अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। गोड़ हाथ लगड़े कराओ कहा ददा मन के, त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नइ लगड़े। ले निया लगड़ दे कर, तोरे गोड़ ह पिरात हे, हमन मरत रहन कमात धमात या। वो रात भर नइ लगड़ाय गा, ले भई आराम कर के। पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद आप मन ला भोजन पाना हे, त कहाँ पाबे? पहिली त अपने दमोरदार था। एको कनी देरी होगे खाय पिये के बेरा, त वह गली म निकल जाथे, माता मन मुड़ायल गे हे, देखत रहो। कमात हमारा भैया खाज के जुआन घूमत रथे कहे। अउ गली म चिल्लाबे त एको झन अउ निकल जाथे। अई कोन ला कथस दीदी? कथे उही तोर बड़े उसने चे बहिनी, हमरो छुछुआत नइ आहे कहे। अउ साखी गवई होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खाई ते खाई संखरी लऊ लगा दी। अबे करी बिचारा हा, हेर तो कथे जान उकरे घर बोजबे, खाय पिये के बेरा नइ जाना। अरे हेर ना वो, संगा साथी म बइठे लागथे, हेरी दिही त अउ सूत जथे। खाय ल नइ देस या, कथे लइका ह रोवत हे, नइ देखत हस। आधा रात के लइका रोही जी, सूत गे हे ते। ओला खाय चला नइ देना हे, तब कइसे करबे? पहिली पति ल भोजन दो, एक दिन देबे तहन तो जान डारबे, अतका अकन खाथे कही। बिहान दिन नंगत अकन दे दे, अउ जादा देबे त बचाबे करही। पति जूठा परसादी बचा दिस ना, उही महापरसादी नारी बर। पति के जूठा परसादी म जो भोजन पाथे, वो नारी ल सौभाग्यवती कथे। कइसे? पति के जूठा परसादी, बने पति के भई, देवता पति के, तोला देवी समझथे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार माल टपका हे, तेला थोरे खाबे, वो त जरहा पति हो। हई कुड़ेरा वाला किही दई त मंदवा के थोरे के हो बबा। बने पति देवता पति। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। लक्ष्मी माता चरण दबात, चरण सेवा करत हे, ओतकी जुवार देवता मन सब पहुंचे लग गे ददा। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। चरण कमल में लीला लोकेश्वर अउ जनकूराम साहू सरपंच द्वारा भगवान के चरण कमल में 300 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। सरपंच महोदय, के वार्ड हे इहाँ? हाँ, ले पंच मन अउ देखव ददा हो, हैं? अउ सरपंच अपन कल्ला ल काट डारिस बिचारा। हाँ, 300 रुपया दान करे हे। हाँ, ललित साहू, गोलू सरदार अउ लल्लू साहू अउ मिथिलेश साहू, सुनील साहू, 50 रुपया भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान बोहनी होत हे वो, कइसे करबे अब? ता जय होवय भइया तोरे, जय होवय ना, दान के देवइया तोरे, जय होवय ना। जय होवय भइया तोरे, जय होवय ना, दान के देवइया भइया, जय होवय ना। दान के देवइया भइया, जय होवय ना। दान के देवइया भइया, जय होवय ना। हो, जय होवय भइया तोरे, जय होवय ना, दान के देवइया तोरे, जय होवय ना। जय होवय भइया तोरे, जय होवय ना, दान के देवइया भइया, जय होवय ना। जय होवय भइया तोरे, जय होवय ना, दान के देवइया तोरे, जय होवय ना। जय होवय भइया तोरे, जय होवय ना, दान के देवइया भइया, जय होवय ना। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। सुंदर जम्मो देवता पहुंचे लगे नारायण के दरबार में। विष्णु जी देखिन, कथे, "आव, आव, सब देवता कइसे आत हो जी?" तब कहे लगे, "का बतान महाराज।" कइसे? अइसे, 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 अब अइसे, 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 तन, अइसे, अइसे, अइसे। वो तो मारत हे गा। कथे, "कोन हा?" "तारकासुर हा।" "काबर जी?" "नाचा देखेन तेकरे बर अच्छा बनिस," किहिस वो। एकरे सेती तुमन ला अमृत पिया रहे हंव, देवता हो, करम ला बिगाड़ डारे हो। अब का करन महाराज, गलती तो होगे। त कइसे बताय ब्रह्मा जी ह? कथे ओकर मरना शंकर जी के बेटा के हाथ में होही। अरे, त शिव जी तो वहाँ तपस्या में लीन हे, सती माता मइके मर गे। अउ शंकर जी बन गे बैरागी अउ भूल के नइ करे शादी। अउ शादी नइ करे त नारी नइ आय, नारी नइ आय तब लइका नइ आय, अउ लइका नइ आय त मरे नहीं, कइसे करहूँ? एकरे सेती तोर करा आए हन प्रभु, कोई तो उपाय बता दे। तब विष्णु जी कथे, एके ठन उपाय हे। का? शंकर जी के समाधि ल टोरव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता मन हाथ जोड़ लिन, त चल न गा, तिही टोर देबे। घुसिया के विष्णु जी, हव, तुमन मोजरा देव दोखहा, में मरे ल जांव। कोन हे रे नाचा पार्टी बनाइस ते ह? सब झन कामदेव तक नाव ले दिन। कामदेव कथे, मैं एके झन थोरे नाचे हंव जी, वो मन नाचे ल किही त नाच देन। हाँ, ते जा, शंकर जी के समाधि ल टोरबे। मैं नी जांव गा, मरी जाहूं। हव, मर जबे जा। अउ दुनिया के कल्याण करे बर देवता मन प्राण ल देव। मैं नी जांव प्रभु, शंकर जी के समाधि टोरना कोई मामूली बात नहीं। मोर प्राण नी बांचे, मैं मरी जाहूं। कथे, हव, मर जबे। अउ मरबे तेकर फायदा बतात हंव किहिस। देवता मन कथे, मरही ते का फायदा पाही ददा? अइ नी, ददा मरथे त ओकर टूरा बोनस सोनस ल झोंकथे। अब मरइया सन में थोरे लेग देबे रे भाई। का फायदा हे महाराज? तब विष्णु जी कहे लग गे, अभी मरबे ना कामदेव, त द्वापर में मैं कृष्ण बनहूं, अउ कृष्ण बनहूं त ते मोर बेटा बनबे, तोर नाम प्रद्युम्न रही। सही कथस प्रभु? कथे, हव। अउ तोर बेटा बने बर एक घांव मरे ल कथस गा, मैं 10 घांव मर जाहूं कि। देवता मन कथे, एक घांव तो मर, 10-10 घांव मरत हस। एक घांव मरबे ते में काम ह बन जाही, अउ नौ-नौ घांव सुसाइड करे से का मतलब हे? जानत रहिस कामदेव के शिव जी के समाधि ल टोरहूं ना, त मैं नी बांचंव। हाँ, लेकिन मरहूं त मरहूं ददा, भगवान के बेटा बनहूं। कहि चले लगे कामदेव, रति दोनों जात हे शिव जी के दरबार। हे नी? हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सदा सदा शरण में तेरी, सदा सदा शरण में तेरी, रखना आज सहाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। अउ रति दोनों शिव जी के दरबार पहुंचे लग गे। शंकर जी माला जाप करत हे, अइसने माला हमरो गुरु जी दे हे, बेटा राम राम जपबे कहिके, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, अब दूसरा के नाम थोरे जपबे रे भाई, भगवान के नाम। शिव जी आंखी मूंदे हे, माला जाप करे लग गे। सादर जपहीं अनंग आरती। सादर जपहीं अनंग। हाँ, भजन होथे तेमे ताली बजा दे करो दाई हो, उही मोर पावर हे। अब जतका तुमन भजहू ओतकी कथा म आनंद हे। कइसे? सब ला ताली बजाना हे जोरदार। सादर जपहीं अनंग आरती। सादर जपहीं अनंग आरती। तुम पुनि रामा राम दिन राती। तुम पुनि रामा राम दिन राती। सादर जपहीं अनंग आरती। सादर जपहीं अनंग आरती। कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे श्री राम। कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे श्री राम। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। शिव जी तपस्या में लीन रहय, काम देवता नाचत भले नाचिस गा। अउ त राममय हे तेला काम व्यापे नहीं, अउ काम रथे उहाँ राम आय नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राममय हे तेला काम थोरे व्यापही, ये दे। नाचत भले नाचिस कामदेव, अउ नी सकिस तपस्या ल टोरे ल ना, त उठाइस काम के बाण, अउ शिव जी के हृदय में चला दिस। त शंकर जी के हृदय में काकर निवास हे? माखन के? मार गारी खवाहू का? राम जी के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब यहाँ बाण लगिस ना, तो शिव जी के तपस्या टूट गे, त्रिनेत्र खुल गे शंकर जी के। शंकर जी के बीच माथा म आँखी हाथ दे। हव, मोरो हे, फेर चंदन में तोपा हे। वो ज्यादा गड़बड़ करथे, तेकरे बर ढीलथन हम। चंचल ले लेसा गे काम देवता गा, त्रिनेत्र खुलिस त कहाँ बाँची, चंचल ले लेसा गे, ओकर सारी आगे रति ह भांटो कहे। ओकर बड़े भांटो नहीं होथे वो, सबले बड़े दक्ष प्रजापति के 60 झन बेटी, अउ 60 झन में सबले बड़े बेटी सती, जे शंकर जी बर शादी होइस, ओकर बाद रति, जे काम देवता बर, ओकर बाद शची, जे इंद्र देवता बर, 27 झन छोकरी चंद्रमा बर, ये दतकी बर चंदा तेकर 27 झन घरवाली। ता हमन एके झन के फेरन लवली मारत हन। एक नारी के फरमाइश ला पूरा नहीं कर। ता गा, पहिली के नारी मन शरणागति रिहिसे, अब के फरमाइश में चलत। ऐंठी लेबे, खिनवा लेबे, अउ लेबे, गोड़ बर, बने बने लुगरा लेबे, तब तो रबो तोर बर का। आजकल हर चीज के फरमाइश, हर हफ्ता शॉपिंग, हर तिहार बर लुगरा, ता गा, सब चलत हे अभी। मोर जान बर काजर लेना हे जी, ओठ के लाली जी, पाउडर। नी लेवो तुंहर मन बर, त ताली ल त बजाव। जे ताली नी बजाही ना, समझ जा, वो अपन घर वाला संग खटर पटर हो गा हे। अब प्रेमे नहीं हे तब तो सब ला तो मन लेथे का? ता पहिली एक ठन लुगरा म जीवन बिता दे, अभी वो सोफा सेट नी धरत लुगरा के मारे। ता मोर बर ले देते राजा लाली लुगरा, रुमझुम पैरी सोन के नथली। मोर बर ले। मैं बताए हों का, जे नी बजाही ना वो झगरा छोका हे घर ले। अगल बगल देखो, नी बजात हे समझ जा, वो खटर पटर हे वो। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, रुमझुम पैरी सोन के नथली। मोर बर ले देबे राजा लाली लुगरा, रुमझुम पैरी सोन के नथली। बड़ा कंजूस हस मोर मयारू। बड़ा कंजूस हस मोर मयारू। का कामे बुता बर बिहाए हा। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, रुमझुम पैरी सोन छोटे सारी। हाँ। भांटो किहिस, का काय नोनी, तोर साढ़ू ले दे कथे, साढ़ू होय कोनो होय, अधर्म करही ते मोर कर नी बांचय, अधर्म करही ते मर गे, मैं कइसे करहूं कथे, ले रे सारी सखा, मोर वरदान हे, द्वापर में कृष्ण अवतार लिही, अउ कृष्ण अवतार लिही ना, हाँ, त ओकरे घर बेटा बन के ही ओकर नाम प्रद्युम्न हे, उही तोर पति हे। सही कथस भांटो कथे, त लबरा समझेस रे, एक लोटा पानी रुकोथे तेला वरदान दे देथंव ते। जा किहिस गा, रति एक मन के आगर चले लग गे। देवता मन जान डारिन के शिव जी के तपस्या ले जाग गे। देवता मन कथे, "चलो भइया, शिव जी कर गोठियाबोन, जाग गे।" कथे, "नी जान, अभी लेसे हे एक झन ला। हमन ल भुर्री बार दिही ददा।" "त कोन ला लेगबो?" कथे, "एक काम करो, विष्णु जी ल कहाव, चल न महाराज, शंकर जी के समाधि टूट गे, अब हमर सेती गोठिया बतरा देबे।" हाँ, उसने किहिस, "त ले चलो भई।" आघू आघू विष्णु जी, पाछू पाछू जम्मो देवता कैलाश पर्वत चले लग गे। त बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। ओ, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले। ओला बता दे तो झांकत ते लगी नहीं दे। अउ फूल पेड़ हा, ओला बता कोचा कोला। इति ल देख। अंते ल देखथस, गोबर चोटी नहीं तो। इहाँ हमन किली बिली होत हन, वो होत हाल देखत। वो जाए जुआन नहीं जाबे तोर दई करा। अभी एती ल देखव, सब ला ताली बजाना। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। कांवर कांधे धर के बना तू शिव नाम का जोगी। मन में रख भरोसा तुझ पे शिव की करुणा होगी। शिव की करुणा होगी, शिव की करुणा होगी। कांवर साधना है न्यारी, कांवर शिव को बहुत प्यारी। कांवर साधना है न्यारी, कांवर शिव को बहुत प्यारी। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। तो ये बात हे, बोल बम घलोक जात हव ना, त कांवरिया मन के साधना न्यारी साधना हे रे भाई। कांवर साधना हे न्यारी, कांवर शिव को बहुत प्यारी। त कांवरिया बन के जात हव त बने साधन करके जाव, हे नी? दिखौटी काम नी करना हे। हम दुनिया घूमत हन, रोज कतको कांवरिया ल देखथन, कइसे भट्ठी मिल गे त ऊंचे बोल बम कहाथे वो। त ओला पुजवन देख लेथे नी हो कांवरिया ला। भाई जात हस त बने जा, अउ तोर ताकत नइ हे ना त मत जा। भाई का काम के ते बदनाम करत हस हिंदू मन ला? ये जतका हे पाखंडी ना, उहीच मन बदनाम करके रख दे हे गा, दूसरा मन हाँसथे हमर हिंदू मन ला। वो बड़ भारी वहाँ सावन मनाथे, अब देखबे भट्ठी में लाइन लगा हे, ये मन पुजवन देख लेथे नी। सुंदर भगवान के परब हे, सावन महीना उत्तम मास। 12 महीना में ये सावन मास ह शिव जी के परम, हाँ, उत्तम महीना हे। 12 महीना पूजा करथे अउ सावन में पूजा करथे। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। अरे साधन नी सकव, त एके सम्मार जल रेंगे ल नी सकत ते गांव म जल चढ़ा न जी, तोला कोन कहत हे? जेमन जात हे साधन करत, ते मन ल करन दे, ओला बदनाम तो मत कर। त संगत में गे ते आदमी, कोनो गांजा पियत हे, कोनो शराब पियत हे, कइसे? एक झन तो मछरी धरत रहा, मैं बतात हंव सत्य घटना हे। इकर गाड़ा घाट होथे का, कोड़ार बांध के उलट, अउ उकर मंदिर हे अइसे मोड़ में, हव, अउ मैं अइसे पानी चघत रहा, ते में खोकसी मन चढ़त रहा, अउ हमन रात के कथा बोल के वापस आत रहा, त एक झन बोल बम वाला कपड़ा पहिर रहा हे, अउ पेन्ना खेले हे, तेल झारत रहा हे वो। मैं कहेंव, "ये दे, ये बोल बम हे।" अइसने सांप नी चाबही, का चाबही बता। कारण वो हे, आदमी मरथे नहीं, वाह, बोल बम गे रहिन बहिनी मर गे, कथे, वो मरे के लेके रही तब मरे। भाई, भगवान के दरबार जात हव, याचना करत हो तो साधन अच्छा रहे, तब कर, अउ साधन तोर खराब मत कर भाई। देखव, तोर सेती दूसरा के, हाँ, साधन खराब मत होय। संगत में जा रहे तहूँ लपटाबे। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। तो कर्म ल अच्छा बना के रखन, अउ कर्म अच्छा बनही तब भगवान दर्शन दिही। वो नी कहाथे शिव जी मोर बर, ते वहाँ पंचकोसी यात्रा, इहाँ ले वहाँ सिरपुर जाबे तभे मैं प्रगट होहूँ कही। भगवान कते कर नहीं, तग तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। सबसे कर लो प्रेम जगत में, सबसे कर लो प्रेम जगत में, कोई नहीं पराया है। तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। ये बात हे भाई, देवता आज भी सत्य हे, हमी मन असत्य के साथ देबो त देवता तोर साथ कइसे दिही जी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी बइठे रहेन त सब सियान मन बतात रहिन, हमन नी जानन बबा, ये मूर्ति ला बाद में बइठारे हन, पहिली एकर भिंभोरा रहिस कथे, भिंभोरा, अउ भिंभोरा में निकले रहा। हे नहीं, बतात रहिन उदे, उदे। ये बक्सा कर बइठे ते वो सुकुरदुम हो जाथस। उदे सादा सादा पहिरे, हे नहीं। ता, अब हमन नी जानन महाराज, वह पहिली के, हाँ। अउ निकले रहा हे, वो आज भी उहाँ विद्यमान हे कहे ना। देखव, हे नहीं, आज भी विद्यमान हे, ओला बइठारे हन, अउ आज ओकरे कृपा हे जो अतका जनसंघ जुड़त हे। देवता सत्य हे तब तो इहाँ आत हन, नित कोन जनी वो कब के माढ़े रहिस होही। ओ दारी मंदिर न देवाला न कहीं नहीं, अइसने भिंभोरा में निकले रहा हे वो। अरे मोला समझो तो रे, एकर बइठे हो तेला तो पहचानो कम से कम। अरे कोई कोई सज्जन पहचानिन, ततका बड़ मेला लगत हे। अब भगवान के कृपा होइस हे, सत्य हे तब तो होइस हे। अउ हमी मन असत्य के साथ देबो तो हमर साथ दिही का? तो ठेका ले हे बकला बबा। हे नहीं, बकल जाबे, मैं बता देत हँव। हाँ, त पहिली अंगरी बतान, रखिया फरे तेला, मखना फरे तेला, अइसे वो तो वो फरे कर, अंगरी झन देखान तो कहा बकल जाही कही। वो नानमुन देवता नहीं होय, सहारा करत हे तब बकला बाबा हे, अउ कोनो दिमाग ओकर गरम होगे नहीं, त ते बकली जाबे, मैं बता देत हँव। हाँ, रखिया बकलथे, कुम्हड़ा बकल जाथे नी, तइसने तोल बकला दिही, वो गल जाबे, मैं बता देत हँव। अतका पावर हे ओकर। कइसे? वो नानमुन देवता नहीं, हम आए हन, वो स्पर्श करेन ततकी म पता लग गे बबा। पावर हे तब एहा चलत, बिना देवता के थोरे दुनिया चलही गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब बकला बबा के पहिली दर्शन करे तब आए हन। हव। तो कृपा हे, ओकर कृपा हो हे तब ये सत्संग जुड़े हे, अउ हम मन ल गोता लगाए के अवसर मिल गे। अइसने देवता मन शंकर जी के दरबार जात, त विष्णु जी ल देखिन त शिव जी खड़े हो गे, "आव, आव प्रभु, आव, आव, कइसे आत हव?" तब विष्णु जी बात करे में बड़ा चतुर, कइसे? हे नी? हाँ, विष्णु जी कथे, "लइका मन के इच्छा हे गा, का ददा के बिहाव देखबो," कहाथे कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका मन के इच्छा हे, का इच्छा हे जी? ददा के बिहाव देखबो कहे। कोन ददा? अरे ते ददा, ते सबले बड़े देवता। ता दुनिया के देवता। ला बजान वो ढोलक ला फोर दिही हे, कम से कम ताली ल त बने बजाव, हाथ ऊपर जोरदार, हाथ ला टांगो, नी टांगे तेल भक्क ले देव ला। जा इहाँ जगह नहीं पूरा सूतबे कही। वो चुप्पे रथे नहीं, मोला देखे ल नहीं भाई, मैं बता देत हँव। आए हे त भजन कर। अरे, हमर बर नहीं भजबे त ओकर सेती भज। भगवान के दरबार कहि के। ता दुनिया के देवता, देवा तो नेवता, सबला सिखाथे एहा मानवता। सुनेंव, सबला सिखाथे हा मानवता। संत ज्ञानी करे गा गोहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। ये बोले लागही का? ये गाना के ही ठोस हे। ये लारा लारा नहीं कबे, ठोस नहीं परे। एक जगह उसने कथा चलत रहय गा, अउ उसने केहेंव मैं हा, लारा ला ला कहिके। अब वो कहीं बोजे रहिस होही बिचारी, वो गुटखा खाय रहय, लारा ला किहिस त पोंडा पर के गलगल ले बोहा गे। मैं कथों हाथ तोर दुखही, कथा म आहे तब तो मुंह कान ल बने राख, नशा से मुक्ति पा। कइसे? आजकल बड़ा बड़ा नशा, टूरा मन जवान, एक झन टूरा अइसे करत रहय, अइसे, अइसे, अइसे। मैं कथों पिरात हे जी? नी, हलात हंव कथे। वो मिलात रहय अजरहा। तीन चार ठन गुटखा ल मिलाथे अउ गप गप ले डारही, हाँसही तोर मुंह ल कहाँ कहाँ देखे हंव अजरहा के एक ले। वो तो दांत में खैरी रचे हे गा, रापा म खड़ होरबे त नी निकले। अउ जेकर दांत उज्जर नहीं हे, तेकर करेजा उज्जर रही वो। कइसे? अब माता मन के बाते छोड़ दे, मंजन बोजे रथे, मंजन। अभी कोरोना काल में 300 में ले हे मंजन ला, 300। हाँ, कई झन मांगे ला, एक खुराक तो दे या, कथे, नहीं अरे, ढक्कन वक्कन ला चांट चुटा के हम करे हन कहे। तो 300 में ले हे ते तोला खुराक दिही। राम राम के जुवान मंजन बोज डारथे। चाहा बन गे वो, बोजे हे ते काला गोठियाही। चाहा बन गे या। नावा नेवा नी बहू के निकाला हो गे, ये मंजन के सेती। त गा। मरार पारा हे, मरार। हाँ, पटेल पारा। अउ ओमन बारी बखरी वाले, नावा बहू आइस उंकर घर। अउ बहू आइस त ओकर सास कहे लग गे, हाँ, ले बेटी ते रांधबे गढ़बे, हमन बारी जात हन, अउ तोर ससुर आही तेला बासी दे देबे किहिस गा। हव माँ किहिस, सबो झन कमाए चल दिन। ये फोंगल पा गे, गप गप ले मंजन ल बोज डारिस नावा बहुरिया। अब बोजिस ओतकी जुवान ओकर ससुर आ गे, देवो माताराम बासी किहिस त वो तो बोजे रहय। किहिस वो। अब किहिस त नावा नेवा नी ने तू कहाथे, अइसे किहिस गा। अब हाथ गोड़ धोत ले अपनो मंजन ल नी धो डारतिस गा, नी धोइस। मंजन ल बासी हेर डारिस। नावा बहू हे, मंजन बोजे, अब बासी ल धर के आइस, जइसे दे बर निहरी त ओकर ससुर पूछे लग गे, का साग हे? त थोरे कबे, उसने साग हे का बोरिंग में? साग नहीं हे भाई। त उसने थोरे कही, बोलना पड़ गे, वो निहरे रहय बासी ल धर के। का साग हे कथे, आलू तो किहिस, ओ मंजन लदलद ले बासी म गिर गे। त गा बासी म गिर गे, ओकर ससुर कथे, चल, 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 पहिली दिन गोला गिरात हस। तो बहू के निकाला हो गे, देखव, नशा से मुक्ति पाव। त आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। मन का तरंग को मार लो, बस हो गया भजन। आदत बुरी, जय हो। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। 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 ये बात हे, तो बुरी आदत ला सुधार के रखना हे, नशा से मुक्ति पाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। शंकर जी कहे लगे, महाराज, लइका मन के इच्छा हे गा, ददा के बिहाव देखबो। शिव जी कथे, कोन ददा? ते ददा, ते सबले बड़े देवता। शंकर जी कथे, देखो जी, हम फूटी कौड़ी नहीं, हमर कर, हम कहाँ बर बिहाव करबो? देवता मन मुड़ी ल धर के बइठ गे, ये शादी नहीं करही त नारी नहीं आय, नारी नहीं आय त लइका नहीं आय, अउ लइका नहीं आय त मरे नहीं, अउ नहीं मरही त हमन ल दुचरही, कइसे करबो? तब कहे लगे, एक काम करो, खर्चा ल हमन उठाबो, कहि कहाव किहिस। तब तो शिव जी ल कहे लगे, भोलेनाथ, शादी खर्चा ल हमन उठाबो गा, सोझे ते दूल्हा डउका बनबे नहीं, बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खर्चा ल हमन उठाबो, तोल मउर भर बांधना हे। शिव जी कथे, अब खर्चा ल तुमन उठाहू त मउर बांधे बर मोला का हे जी? त कथे जी, मैं एके झन मउर बांध के किंजरत रहूं, ओकर बर लड़की चाहिए, कन्या चाहिए, तब तो। तब शिव जी कहे लग गे, सती मरत बर मांगा, अउ जनम जनम शिव पद अनुरागा। विष्णु जी कथे, भोलेनाथ, सती माता जलत जलत मोला वरदान मांगे रिहिस हे कि अगले जनम में शिव जी अउ मिले कहिके। कइसे? अब मैं वरदान दे रहे हूं, जा कहिके। उही हा मैना गर्भ से जनम ले हे सती माता। मैं मतलब अहंकार अउ ना मतलब नहीं। अउ जेकर जीवन में नाम मात्र अहंकार नहीं हे, ओकरे नाम मैना। अउ हिमांचल कोन ल कथे? जे धर्म से डिगे नहीं, धर्म म अड़े रथे, तेकरे नाम हिमांचल। ओकरे बेटी बन के जनम ले हे पार्वती। अउ जब ले होश संभाले हे ना, तोरे आराधना करत हे प्रभु। त गा, ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा। एला बजाव। हाँ, लइका धरे ते मन नी टांगत। काबर से टांगही त ओकर लइका उलन जाही बिचारी। ओकरो बर बताथन, आघू म बइठे तेला थोभत रहिसे। हाँ, भका भक दे बहिनी दंदियाही कही। कम से कम ताली ल त बने बजाव। ए नांग वाले बाबा, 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 ए नांग वाले बाबा। डम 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 डमरू बजावे। डम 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 डमरू बजावे। डमरू बजा के सबला नचावे। डमरू बजा के सबला नचावे। जटा में गंगा के धारा गा, ए नांग वाले बाबा। ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा। ए नांग वाले कहे हे, ये खड़े हे ते हे, वो देखत हे, वो कते करे हे, हमर मम्मी हे कहीं। ई करके का? नहीं होय। कते डहर जाबे बेटी? एला देखो, वो काकर घर के ते, हाथ ला उठाव, हम उही कर भेजबो एला। ये घबरा गे हे बिचारी। हाँ, मैं बने कहात हंव। काकर लइका ये? ये दे खड़े हे बक्सा के बगल में। वो डहर ला देख त तोला चिन्ही। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे स्वर्गीय युवराज साहू अउ गातापार वाला के ओर से 51 रुपया, भगवान आत्म शांति प्रदान करे, भगवान मनोकामना पूर्ण करे। ललित साहू, ये तो हो गे हे जी। लल्लू साहू, मिथिलेश साहू, हीरा साहू के ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में, भगवान मनोकामना पूर्ण करे। ये देथे तेला बोले लाग, नी बोलबे तमाशा हो जाथे, एक जगह गड़बड़ हो गे गा। एक झन थोक थोक लगाए रहा, अउ आइस गा पैसा चढ़ाए बर, त 100 के दू ठन नोट लपेट दे रहा, दू ठन सौवा ला, अउ लपेट दिस अउ चढ़ाइस, मैं केहेंव एके ठन हे कहिके 100 रुपया जय बोलाएंव। बिहान दिन वहाँ बांधा म नहाय ल गे रहा, तिहाँ चल दिस ओ। ए महाराज, कथे काय? तिही कथा बोलथस? कथे हव। त काली मैं पैसा चढ़ाए हंव, त जय बोलाएंव का जी? वाह, 100 रुपया के जय बोलाए हस। अब मैं 200 दे हंव, त जय बोलाए ते तोरे, अउ नी बोलाए ते मोरे कहिस ओ। त 100 रुपया अउ देना पड़ गे, उ दिन ले बोल देथंव, आथे ते अउ घाटा हो जाथे, गड़बड़ हो जाथे। त प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सबला ताली बजाना हे जोरदार, मन आनंद हो जाए। आज भज ले मत सोच काली। आज भज ले मत सोच काली। आज भज ले मत सोच काली, जनबो पाप के बेरवा। हरि भजन ला काले रे संगी, तर जाही तोर जीवरा। हरि भजन ला काले रे संगी, तर जाही तोर जीवरा। हरि भजन ला काले रे मनवा, तर जाही तोर जीवरा। हरि भजन ला काले रे मनवा, तर जाही तोर जीवरा। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। त पार्वती जब ले होश संभाले हे ना, शंकर जी के आराधना करत हे। शिव जी में जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लगे। शंकर जी बड़ा विचित्र देवता हे, वो पसंद होगे त एके दिन में हो जाही, अउ ओकर मन नहीं आथे ना, त तोर जीवन बीत जाही। त एक झन उसने बावा रहय गा, बावा, अउ तरिया पार में शिवलिंग रहय, ऊंचे पूजा करे ल जाय, पहाट के वहाँ कुकरा बासय, कुकरा बासे त पहिली नहाय ल जाय। रामायण में घलोक बरनन हे, गौतम ऋषि गिस नहीं नहाय बर, कुकरा बासिस त, अब तो कुकरा च नहीं, काबर? वो मंतिया मन सिरा देथे सरी कुकरा। वो काला बासही, त कुकरा बासत नहाय ल जाय, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर चढ़ाय, दिया बत्ती करे, वापस आय। ओतकी जुवार राउत छोकरा गरवा ढीले गा, राउत छोकरा देखिस ते घुसिया गे, बावा पगला गे, ठोमा ठोमा चाउर ला लोग लइका खातिस, ते फोकट के पथरा म चढ़ाथे कहिके, वो शिवलिंग ला दू तीन टेम्पा दे दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दू तीन टेम्पा दे दिस, खलखल ले बेल पान अउ धोवा धोवा चाउर झर गे। अइसे शंकर जी वहाँ महीना भर पहाट के पूजा करिस, तेकर कर परगट नहीं होइस। ये दू तीन टेम्पा दिस, ओकरे कर परगट होगे। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले, डम डम आपकी डमरू बोले। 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 कलम डमरू त्रिशूल, सांप, एती देखना हो, सांप निकले। अंते ल देखथस, बड़े जान सांप। अब ये राउत छोकरा देखिस ते घबरा गे। ते कोन अस गो? अरे मिही तो अवघड़दानी हों, तोर मार के मारे सिहरत हों किहिस। अरे दुनिया चढ़ाथे तोर का जाथे भइया, बिहनिया ठठाथस। का मांगबे त मांग ले किहिस गा। राउत छोकरा कथे, "वरदान देबे गो?" कथे, "हव।" "त एक वरदान दे।" "कइसे?" "जेला मैं मर जाय कहंव ना, ते मरी जाय" किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "मोला एके वरदान दे भोलेनाथ।" "कइसे?" "जेला मैं मर जाय कहंव ना, ते मरी जाय।" शंकर जी कथे, "तथास्तु, जा, जेला ते मर जाय कबे ते मरी जाही" किहिस। "फेर बिहनिया ल मोला झन ठठाबे ददा।" शिव जी अंतर्ध्यान होगे। ए राउत छोकरा गरवा नी ढीलिस, घर आ गे। अउ घर आत सोचत हे, हाँ, अच्छा महासमुंद के बैंक ले पइसा निकालही अउ रद्दा म खड़े रहूं, ये मरी जाय कहूं पट ले गिर जाही। अउ बैंक के पइसा, मोटरसाइकिल मोर एक हाथ ला। तग जागी रही भावना जैसी, अउ प्रभु मूरति देखी तिन तैसी। अरे जेकर भावना च गलत हे ते उसने च वरदान तो मांगही का? ये पूजा करके थोरे परगट करे हे, ये तो मार मार के परगट करे हे। त मारेच वाला वरदान ल त मांगही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेला मैं मर जाय कहंव, ते मरी जाय केहे रहय। तथास्तु कहि दिस शंकर जी। आगे घर, अउ घर आइस त गरवा नी ढीलिस, लोटा म पानी धरिस अउ दुखी चल दिस। ओ दारी थोरे सेफ्टी बने रिहिस हो, अउ जंगल वाहदार गिस होही। अब बइठे त ओती हिरन निकल गे, हिरन निकलिस तेला देखिस हो, हाँ, एकर लालच जम गे। राउत छोकरा कथे, "ये हिरन मरी जाय" किहिस गा, पट ले गिर गे बछवा बरोबर हिरन। ये बहिर बट्टा ल उठिस अउ हिरन के गोड़ ल धर के तीरत, त बछवा बरोबर हे जी, एके झन तीरे ल सकबे। पसीना पसीना होगे, राउत छोकरा घुसिया गे, "अरे, एला लेगहूं तहन मैं पीला खाही, अउ घर के मन एको झन तीरे बर नी आत हे, अइसने म घर भर के मर गे का रे" किहिस नी, सब्बो बामी सही सलंग गे। ओ तो वरदान पाय रहय, जेला मर जाय कहंव ते मरी जाय, तीरे बर एको झन नी आत हे, अइसने म घर भर के मर गे का रे किहिस नी, सब्बो झन असड़ गे ददा, बामी बरोबर। अब ये तीरत तीरत नानथे, त कति बहिर बइठे ते नी जानतिस गा, जरहा। अपने मैला ल अपने खूंद डारिस। अउ घुसिया गे, "कोन हे रे रद्दा रद्दा म बइठे?" "ये बइठइया मर जाय" कहि दिस गा। त अपने बइठे हे, ओकर बबल बाँचही गा, अपने मर गे ददा। त शंकर जी वरदान दिस ते कोनो काम आइस? दूसरा के घलोक विनाश करिस अउ अपनो विनाश करिस। तो देखव, मंदिर देवाला जाथव, कथा भागवत में जाथव, त ये माइंड ल साफ रखे करा। काकरो बर छल कपट नी, निर्मल मन जन सो मोहि पावा, अउ मोहि कपट छल छिद्र न भावा। तोर मन में टेंशन हे, तोर दिमाग गरम हे नी, त दिया बत्ती मत कर। त पुण्य मिलबे नी करे, मिलही ते विपरीत मिलही, का मतलब? कथा म आथव, मंदिर देवाला जाथव, त आत्मा निर्मल रहा। हाँ, दूसरा पूजा करत तेकर बर कट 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 मत करे करो। घुच ना, इही च करबे। अइसने कहे तहन तोर पूजा सफल नहीं। त मन में शांति राखव। तागा मन लगा ले हरि के भजन मा, मन लगा ले। मन लगा ले। हाँ, बकला बबा के चरण में लग जाए मन। हाथ ऊपर, जोरदार ताली बजा के। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। लहुट के दुबारा नर तन फिर नहीं तो पाबे। लहुट के दुबारा नर तन फिर नहीं तो पाबे। लहुट के दुबारा नर तन फिर नहीं तो पाबे। मन लगा ले हरि के भजन मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के भजन मा, मन लगा ले। काय लागही का? कई झन के चलथे ते नहीं चले। उसने में नहीं बने दाई हो, एला बजाओ, एला उलाओ, सब ला गाना हे। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। राम जइसे देवता नहीं हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नहीं हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नहीं हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नहीं हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नहीं हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नहीं हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नहीं हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नहीं हे, गंगा जइसे नीर गा। अइसन दयालु प्रभु ला हृदय में बसा ले। अइसन दयालु प्रभु ला हृदय में बसा ले। अइसन दयालु प्रभु ला हृदय में बसा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले, मन लगा ले, हरि के चरण मा मन लगा ले। मन लगा ले, हरि के चरण मा मन लगा ले। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। पार्वती बेल पान ला खा के उपासना करे, 88,000 वर्ष। एको कनी उपासना हे? शिव जी ल पाए बर कतका साल ले तपस्या करिस? 88,000 वर्ष ले। अउ काला खा के? बेल पान ला। आजकल हमन उसने उपास रहे सकबो? काली उपास नहीं, आज व्यवस्था करी। केरा लानबे गा। काली हम उपास रबो कथे त, उपास त केरा से का मतलब हे तोला? दूध ला चाय मत बनाहू, हम पीबो का? त शरीर ला बोजत हस, काला उपास हस? हमर छत्तीसगढ़ी में कहावत हे, काबर लागथस रे? उपास धासे तेकर सन। त उपास से समझ आथे, ए धास का हे कथे। वो तो धासे हे सरी सेव केरा। हम तो जीवन भर रही जबो उसने। वो तो भोजन ले ज्यादा प्रोटीन गा। कइसे? हाँ? उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास हो। हव। ए दे, आपो मन भोजन पा के आए हो, हमू मन पा के आए हन। अब ये कथा चलत हे ना, त उपास के पुण्य हे। उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास हो गे, एकरे नाम तो उपास हे। लांघन ल उपास नहीं कहा। आजकल अब ये नवरात्रि अवइया हे। हाँ, मैं तो हर साल नवरात्रि रथों। हाँ, लीडिंग लाड़ंग करत हे ते, ओला ज्यादा भोजन के जरूरत हे ते तप नहीं तपत। मैं हर साल नवरात्रि रथों बहिनी। हाँ, 9 दिन उपास रबे अउ दसरहा के दिन बाटल चघाबे दुखाई। का मतलब हे? दुर्गा दाई बदनाम करही वो। दुर्गा दाई झलोक नहीं देखी। वो दुर्गा दाई कहात का लांघर रहे, मोर सेती मर जा कहिके। कइसे? उपास कोन ला रहे के जे मोट डांट यहाँ उठे बइठे नी सकत हे। कोनो ल धर के उठास, कहीं खेप के बइठास, ते 9 दिन ले झन खा, एको कनी ससक जबे। तेला ज्यादा भोजन के जरूरत हे, ते तपनी तपत हे। कइसे? उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास होगे, ओकरे नाम उपास। 88,000 वर्ष ले पार्वती बेल पान ल खा के उपासना करे हे, एकरे सेती ओकर नाम अर्पणा। प्रेम से बोल अर्पणा मैया की जय। 88,000 वर्ष, सतयुग में आदमी के उमर कतका रिहिस ओ? 1 लाख बरस, 1 लाख साल ले जिए, जियत जियत असकटा जात। 1 लाख साल एको कनी गा। कइसे? मनु अउ शतरूपा मन हाड़ा के लगत ले तपस्या करिन। भगवान कथे जादा नी जियान, कइसे? वो तो मांस के गलत ले तपस्या करथे भइया। त त्रेता लग गे, अउ त्रेता लगी त 1 लाख में एक सुन कम कर दिन, 10,000 बरस। राम के राज में आदमी के उमर ह 10,000 बरस, वहू म लला वाला आगे रावण। भगवान कथे जादा नी जियान, कइसे? वो त लला कथे भइया। त द्वापर लग गे, अउ द्वापर लगी त 10,000 में एक सुन कम कर दिन, 1,000। सतयुग में 1 लाख, त्रेता लग गे, एक सुन कम कर दे, 10,000। द्वापर लग गे, 10,000 में एक सुन कम कर दे, 1,000 बरस। कृष्ण के समय में 1,000 बरस रिहिस उमर आदमी के, वहू महाभारत हो गे। कौरव पांडव म लड़ई, त गा, भाई बर भाई हा बन गे हे कसाई। भाई बर भाई हा बन गे हे कसाई। ओ भाई बर भाई हा बन गे हे कसाई। भाई बर भाई हा बन गे हे कसाई। सास अउ बहू में होवथे लड़ाई। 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 जिहाँ देखो उहाँ झगरा अउ गारी। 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 एकरे खातिर दुख पावथे नर अउ नारी। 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 सरस्वती मैया वो दाई, मइनसे मन ला सतबुद्धि दे दे। सरस्वती मैया वो दाई, मइनसे मन ला सतबुद्धि दे दे। सरस्वती मैया वो दाई, मइनसे मन ला सतज्ञान दे दे। सरस्वती मैया वो दाई, मइनसे मन ला सतज्ञान दे दे। भाई बर भाई हा बन गे हे कसाई, सास अउ बहू में होवथे लड़ाई। पहिली महाभारत होइस ना, त आजो महाभारत चलत हे ददा। मेड़ ल एक कनी जादा छोल दिही नी, एक झन भई हा, त ओकर कर चल देथे, "एला झन चान, नहीं त तोला चान दूहूं," कहिके। त महाभारत होथे नी, भई ल भई मारे बर तैयार, सास अउ बहू म नी पटत, सास बखानत हे, "कहाँ कहाँ हमर घर आगे दुखही, एकर रोना परे ते।" वो बहू कहाथे, "खांच के जुआन खांसते बहिनी, एकर मुर्दा निकल जातिस ते बने हो जातिस।" त महाभारत तो आज भी चलत हे का? सास अउ बहू में होवथे लड़ाई, जिहाँ देखो उहाँ झगरा अउ गारी। घर जाबे का वो? बइठ जा दाई, एक कनी अउ। मैं तीजन बाई ये कहत रहेंव फेर। बइठ, बइठ, बइठ। माता मन ता, वो पंडवानी कही नहीं त इतना सूट करही ओला। त गा, ए भीमसेन कही नहीं तो वो तबला वाला उलंड जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बइठ दीदी, तहन जाबे तो आजेच भर तो एको कनी अउ बइठ जा। धुरिया गाँव रथो का? इहिंचे रथो? वहाँ तहर? हाँ, ले, ले, आज भर अउ। ले भांटो आय होही तेन कहि दे। ये कनी रुक तो तमाशा नहीं होई कहि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। अब तुही मन दाई ददा हो गा, ये गाँव म आए त अउ कोन हे? जनता छत माता पिता हे। अउ कलाकार अइसे जे गाँव म चल दे न, उही गाँव हमर दाई ददा बन। बात समझ आत हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तो एक लइकच मन करत हे, सब कलाकार मन अतका बड़ा आयोजन ला। हव, सब गांव प्रमुख सियान मन हे। त जे गांव हमन चल देन, उही गांव ददा भइया बन गे, उही परिवार हे हमर। 12 महीना त हमन ला बाहर घूमना हे, अउ का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ तुंहरे प्रेम हे तब गांव गांव जात जात हन जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ले चलो, ताली बजाओ, भजन करा। है नी? कृष्ण कन्हैया बलदाऊ जी के भैया, भजन बिना बेड़ा पार नहीं होए भाई, भजन बिना बेड़ा पार नहीं होवे ना। कृष्ण कन्हैया बलदाऊ जी के भैया, भजन बिना बेड़ा पार नहीं होए भैया, भजन बिना बेड़ा पार नहीं होए ना। कृष्ण कन्हैया बलदाऊ जी के भैया, भजन बिना बेड़ा पार नहीं होए भाई, भजन बिना बेड़ा पार नहीं होवे ना। कृष्ण कन्हैया बलदाऊ जी के भैया, भजन बिना बेड़ा पार नहीं होए भाई, भजन बिना बेड़ा पार नहीं होए ना। भजन बिना बेड़ा पार नहीं होए भैया, भजन बिना बेड़ा पार नहीं होए ना। भजन बिना बेड़ा पार नहीं होए भैया, भजन बिना बेड़ा पार नहीं होए ना। भजन बिना बेड़ा पार नहीं होए भैया, भजन बिना बेड़ा पार नहीं होए ना। भजन बिना बेड़ा पार नहीं होए भैया, भजन बिना बेड़ा पार नहीं होए ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। 88,000 वर्ष ले शिव जी ल पाए बर तपस्या करिस। सतयुग में 1 लाख उमर, त्रेता लग गे 10,000, द्वापर में 1,000, कलयुग आ गे। हाँ, भगवान कथे जादा नहीं जियान कि नेक सुन कम कर दिन, 100 बरस। हमन जियत हन ना, तेमे आदमी के उमर 100 बरस हे, अउ यहू म तपनी तपे सही करबे नी। हाँ, त अउ उमर ल कम कर दिही भगवान, हमर करवार साफ करे हो। जगह जगह जाथो रे, बता दूहूँ कहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 100 साल में एक सुन कम कर दे, 10 साल ले देख, पांचवीं ल पास हो अउ मर, तमाशा ल खतम कर। 10 साल में अउ का करबे? पार्वती तपस्या म लीन हे, त रिश्ता तय करे ल कोन जाही जी? शिव जी अउ पार्वती के। कथे एक काम करो, संत मन ल भेजो, सियान मन ल, सप्तऋषि गौतम, अत्रि, वशिष्ठ, कश्यप, विश्वामित्र, मरीचि, ये मन सप्तऋषि म गिनती। तुही मन जातेव प्रभु। कथे का होही जी साधु, ओकरे बर तो साधु बने हन, भगवान के काम करे बर। धरिन, हाँ, कमंडल खड़ऊ पहिरिन अउ चले लग गे। कहाँ जात हे? पार्वती तपस्या म बइठे हे तिही करा। तब पहावत बिहना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ, आ जाहू हो मोर संवरिया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर संवरिया, मोला दरस दिखा जा। पहावत बिहना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ, आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। पार्वती तपस्या म लीन हे, उही कर पहुंचे लग गे कोन हा? संत मन, बेटी, अतक तपस्या करत हस, काबर याचना करत हस वो? तब तो संत मन ल बोले लग गे, बबा, मैं शिव जी ल पाए बर याचना करत हूँ। अरे, जेकर रेहे के ठिकाना नहीं हे, न घर, न घाट, न रांधे नहीं, मांग के खाथे, वहू कामे मइनसे मुड़ी में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अतक सुंदर दिखत हस, तोर बर जोरदार पति खोजबो हमन, श्रीपति बैकुंठ। तब तो कहे लग गे, बबा, मैं तो किरिया खा के बइठे हूँ। का किरिया हे बेटी? अजी जनम जनम तेरा घर हमारी, रामा सिया रामा। जनम जनम तेरा घर हमारी, रामा सिया रामा। बरौं शंभु नइ तो रहंव कुंवारी, रामा सिया रामा। बरौं शंभु नइ तो रहंव कुंवारी, रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जनम जनम तेरा घर हमारी, अउ बरौं शंभु नइ तो रहंव कुंवारी। मैं शादी होहूँ केवल शंकर जी सन, अउ नी होही कुंवारी रहि जाहूँ। बेटी, ओकरे बर तोला मांगे ला आथन वो, अउ चल तोर पिता के घर में। सही कथस बबा? कथे हव। बहू बेटी देखे बर भेजत हो ना, त सियान मन ल भेजो, वो हर चीज ल परखथे। हव। त आजकल सियान मन पसंद करही, तेला टूरा मन पसंद नी करे। जा रे, वो बोरिंग में छोकरी देख के आए हैं, तोरे पसंद से हो जाएंगे, हम लोग जाएंगे कहे। अउ टूरा टूरा जाथे, कोट जींस वींस लगा के, लीजिए चाय, कथे जोरदार है, मरबे अजरहा, वो काम बूता ल नी सके हो। हमन किसान आदमी हन, कमइया बर कमइया, अउ पढ़इया बर पढ़इया, तब तो बनही। सियान मन हर चीज ल परखथे, बहू ला रेंगही त ओकर पाँव देखही, पाँव ला बने दंदन ले माढ़े पाँव, खड़ऊ गोड़ सही पोंडा झन परे पाँव ह। बहू के न कुंदी मत रहा, न लेड़गी मत रहा, न भैरी मत रहा, न अइसे झन देखे। कई झन उसने अइसे देखत हे, कबे वो तोला देखत रहे। एक अंगूर रेंगही तेला मांगबे वो, हर चीज ला परखथे सियान मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती त अति सुंदरी गा, जगदम्बा जहाँ अवतरी, अउ सो पुर बरनि न जाय, रिद्धि सिद्धि संपत्ति सुख, नित नूतन अधिकाय। माता के सुंदरता ल कोनो पाही? आदिशक्ति के आजकल कहाँ पाबे, वह डोकरी मन मेकअप करत हे। मरे के लइक होगे ते, हाँ, ते जाना भी महासमुंद, हम मोट के मर रेंगत हे। यहाँ भांवर काट डारथे ओमन। डोकरी मन ह, हमर गंवई गांव बहुत बने हे, शहर मन में जाना, यहाँ भांवर काट डारथे। ई फबही ते गा, एला पातर करत कई झन चुकता उड़ा डारथे। अउ ये ब्रो, वहाँ धनुष, अइसे धनुष बनाथे, अइसे। एला रंगई तनगई जिनी जुड़ा, यहाँ तेम लगाथे, का कथे ओला? हाँ, लिपस्टिक ओला अइसे अइंठबे तहन ओ निकलथे। ओला लगा के चले जात हे, उसने ल देखथों त कहि देथों, "भूदेव रे, रणचंडी दई आत हे," कहि। मैं नी कहत गा, मेकअप मत करो कहिके, मेकअपे करे बर हे, लेकिन फब जाय तेकर नाम मेकअप, कोनो झझक के ते मेकअप हे वो। काला चुपरे हस कही त का मतलब? अब बिरबिट ले कारी हे, अब गुलाबी ल पोत दिही त लहू चुके सही नी दिखही वो। फब जाय तेकर नाम मेकअप। कइसे? घात सुंदर फबे बहिनी कही, तेकरे नाम मेकअप हे रे भाई। हाँ, फालतू के सजावटी मत करो। हाँ, अभी रायपुर में 5 दिन के रहिस कथा शिव पुराण, अउ शिव पुराण चलत रहय त आखिरी दिन गोपीचंद के कथा बोलत रहन हमन। गोरखनाथ, मछंदर नाथ, शिव जी चेला, अउ ओकरे कथा बोलत रहन त रोत रहय माता मन। कई झन अइसे आंसू ल पोंछिन, एक झन माता अइसे पोंछ दिस, ओकर बांटा गायब हो गे। मैं तबला वाला ल कथों, "ये कइसे वा? ये तो रंगाय वाला हे गा," किहिस वा। तब मैं वो दिन जानेंव, यहू रंगाथे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। हो, जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। सबको जाना है अकेला। दिन का मेला, सबको जाना है अकेला, जिंदगी है चार दिन मेला। जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला, जिंदगी है चार दिन का मेला। जिंदगी है चार दिन का मेला। जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दिन दीदारिन शंकर जी अउ पार्वती के, शनिचर के तेल, एतवार के मैन, सम्मार के बरात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हिमांचल प्रसन्न हो गे, अहो भाग्य महाराज, जे संत मन के आगमन हो हे, ई बात ला नारद बता रिहिस हे। जोगी जटिल अकाम मन, नगन अमंगल भेष। अब अइसने जोगी शंकर जी बड़े जोगी अउ कोन होही? अब वो मोला जमाता के रूप में मिलत हे, एकर ले बड़े सौभाग्य के बात नहीं। दिन तिथि धर दिन, शनिचर के तेल, एतवार के मैन, सम्मार के बरात। कामे? सावन के महीना में, हे नी? ये सावन के महीना। हाँ, शिव जी अउ सती के शादी शिवरात्रि में होइस हे। हाँ, अउ शिव जी अउ पार्वती के शादी सावन के महीना। हल्ला मत करो ना, ओए बाबू। शांति बनाओ, हल्ला नहीं करना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। सुंदर संत मन वापस आए लग गे, कहाँ? कैलाश पर्वत। जय कैलाशी भोले बाबा। जय कैलाशी भोले बाबा। जय कैलाशी भोले बाबा। जय कैलाशी भोले बाबा। हम हैं सराना तिहारी हो, हम हैं सराना तिहारी, तिहारी, हम हैं सराना तिहारी। हम हैं सराना तिहारी हो, हम हैं सराना तिहारी, तिहारी, हम हैं सराना तिहारी। जय कैलाशी भोले। ये ताली ल बजाहू का? अइसे मत करो दाई हो। हाँ, उधर बइठो न भइया हो, खड़े हे ते मन ओधा मत करो, हे नी? हाँ, बइठो, बइठ जाओ, हल्ला नहीं करना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एक निवेदन अउ हे, तुमन ला फोटो ले के जरूरत नहीं हे। हाँ, इमे लाइव चलत हे, झरना रिकॉर्डिंग पॉइंट में लाइव। हाँ, बकला बाबा महोत्सव के कार्यक्रम ह लाइव चलत हे, हे नी? अउ भई, यहाँ दे 5-5, 6-6 लाख के कैमरा चलत हे। अब ते अइसे करबे 5000 के त बने लागही का? भई, ओमे चलत हे, वो आ जाही सबके मोबाइल में। अउ यहाँ आए के जरूरत नहीं हे, निवेदन हे, आप मन इत्मीनान से कथा सुना। अउ तोला फोटो खींचे के जरूरत नहीं, वो तो ओकरे बर तो कैमरा लगा हे बेचारा मन, वो सब में प्रसारण करत हे, हे नी? अउ लेना होही तो बाद में वो यूट्यूब चैनल से निकल जाही, आ जाही तोर मोबाइल में। ता चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। ता पथरा के देवता हाले नहीं डोले वो, हाले नहीं डोले। पथरा के देवता। अइसे हाथ ऊपर, घासीदास जयंती नहीं देखे हो? वहाँ चार झन खड़े हो जाथे, चार झन की, चार झन की। ता ऊंचो त मनाथे बोरिंग में, कम से कम हाथ ल तो ऊपर करो, सब ला ताली बजाना हे। जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ये जनेऊ पहिरे, ये खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ओ जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ये जनेऊ पहिरे, ये खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। आवत होही बाबा कंठी माला पहिरे। अइसे, ये धान नहीं, ऊपर धार चघही का? हमला सब ला स्वर्ग जाना हे। हाथ ऊपर जोरदार। आवत होही बाबा कंठी माला पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। आवत होही बाबा कंठी माला पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ओ जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ए जनेऊ पहिरे, ए खड़ाऊ पहिरे, आवत होही रे। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। हाँ, सुंदर। शिव जी कर पहुंच गे सब देव, हाँ, संत मन ल देखिन, हर हर महादेव। आव, आव संत मन आव, काम होई जी? कथे, कइसे नइ होई महाराज? माता जी अति सुंदरी हे, अउ हमन दिन तिथि धर के आ गेन। शनिचर के तेल, एतवार के माइन, सम्मार के बरात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब शादी तुमन करत हो भइया, जे दिन मउर बांधे ल कहू, ते दिन बांध दूहूं, मोला का हे। तब गन मन, देवता मन कहे लगे, "का जी, खर्चा ल हमन उठात हन, कम से कम मड़वा ल डारो।" तब गन मन कथे, "चलो भइया, खूंटा काट दूहूं।" मड़वा डार दिन, इसने ली लुगरा वाला मड़वा, डारा के मड़वा, अउ चमचम ले मड़वा डारिन, रात के होगे अंधियार। उहां कहां कइसने हलोजन पाबे कैलाश में, उहां लाइन वाइन नइ हे। कते मरे बर उहां ट्रांसफार्मर खींची हो, उहां लाइने नइ हे ददा, कइसे करन यार? त एक काम करो, मनिहार सांप मन ला बलाओ, अउ मनी लुलगही तहन अंजोर हो। बड़े बड़े मनिहार सांप, एती ल देखना हो, बड़े बड़े सांप। अब एक ठन दू ठन थोरे, चारों मुड़ा सांप बइठ गे, अब मनी लुलग दिस ददा। त अब अतका अंजोर होगे, त अंजोर में अंजोर झपात हे आदमी। जादा अंजोर हे घलोक बेकार हे, तब तो एक्सीडेंट होथे। ओती ल हाईवा आथे, एती ल पिकअप जात हे। ये बताओ का ये होई तो। अंजोर में मरिन धुन अंधियार में। पिकअप के अंजोर में हाईवा वाला चकचका गे, हाईवा के अंजोर में पिकअप वाला ठेंसा गे, अउ का हे? ये नेत्र सही जात, ततका प्रकाश ठीक हे। एक ठन मनिहार सांप मनी ल उलगही, त एक ठन लीलही, एक ठन उलगही, त एक ठन लीलही। आरी पारी उगले, अउ आरी पारी लीले। रग बग, रग बग होत लग गे गा। उही ल देख के झाला लट्टू बने, ओकर बबा ल झाला लट्टू ल जानथे। शंकर जी के शादी में सांप के झाला, मनी के झाला, हमर तुंहर घर शादी होथे त वायर वाला झाला, ओ डहर कइसे नइ जलत, रुई कथे, उड़ गे हे कहत रथे। ओ मनी उड़े नहीं ददा, उगलत देरी अंजोर, लीलत देरी अंधियार। तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिक बगा बग। गांव भर के बिड़ही बांची हो, बांच गे का बाजा, कहां के बाजा अच्छा हे रे? कथे जाव बोरिंग में की, इहां हे नहीं बाजा, कइसने वाला बाजा हे? लड़ंग जा झरंग वाला। अब बैंड बाजा हे ना, अब बैंड मतलब टेड़गा, ओ काला सोज बाजा। कतको बड़ बैंड पार्टी नानो शुरू करही त कइसे करही? लड़ंग जा झरंग कथिया। ये का बाजा हे? गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ अउ गोला। वो देवता कारज के बाजा हे। तान के फूंकथे मोहरी वाला, जइसने रथे मोहरी, ये दे। एला देखाय बर धर रथंव आजकल। काबर आजकल केसियो निकल गे हे गा। ये नंदा गे हे, तेकरे सेती ये दे। ये मोहरी का कहाथे? सोरोर जात सार सोहारी खाहूं कहा। अतका सुंदर इसो डफड़ा गा, वो डफड़ा लफड़ा करत। डफड़ा कथे, जब भे दिही, तब भे खाहूं, जब भे दिही, वो कहा। अइसे अइसे चढ़ाथे नहीं डफड़िया, तुंहर गांव इसने पीटत। फूट जाही ओकर बबा नी बांच। अतका सुंदर इसो निशान हे गा, त निशान ह जिलेवा बाजा दई हो। अतकी बड़ कनिहा इहां पर निशान ल बांध देबे, वो रेंगत थे अइसे। मोला त कष्टुटी होहे भइया के। 10 किलो के मेलथल झुला हे, काला बरोबर रेंगही। वो निशान कथे, "अरे, हमू बाप के बेटा न, कोई कमी नहीं हे।" त निशान का कहाथे? "गोंज गोंज के खाबोन" कहाथे। तान तान के मारथे नहीं निशानिया, "गोंज गोंज के खाबोन" कहे। अउ ओतका जोर से मारत हे त पिरात होही। चल तो बजनिया लेके चमेट दे दे, बकला ओदर जही ओकर। का जोर से मारबे त नी पिरही वो, पिराथे। वो निशान ह रोथे, कइसे कथे, "मर गेंव ददा, मर गेंव ददा," कहे वो निशान। अब मर गेंव ददा कथे तेला, हे नी? हाँ, चुप कराथे वो निशानिया। एक हाथ के चमेटा ल छोड़ दिही, अउ कोहनी मढ़ा दिही। अब कइसे कही? चुप, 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 चुप कथे, मार तो डारे हे, तो काला चुप कराथे। अतका सुंदर इसो टिमटिमी, दमऊ गा, अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला देखबे, टोपी लगही, चश्मा, पान दबही, टाई कसी, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अब बांधे कतका बड़, अतकी बड़। वो कहत रथे कइसे, लुरु बुटु, लुरु बुटु, वो शुरू कर रथे दमऊ वाला। अब एक ठन अउ कथे कइसे, जतके बेर दिही ततके बेर खाहूं, झिमझाम देख के मड़वा म चघ जहूं कहे। अउ सही बात हे, सब बाजा ल एक तीर में राख दे, अउ दमऊ थुनिहा म टांग दे। काबर? कुकुर माकर लेग जही कहे। अतका सुंदर इसो गोला हे गा, ये दे, ते गोला सियान हे, ये गोला कथे, देखो जी, राजा घर के बाजा हे भइया, गड़बड़ नहीं करना। ते गोला का कहाथे? अइसन झन कर, अइसन झन, एक हाथ अइसन झन करो, नी संगीत बिगड़ जाही। तब तो पिछोरी धोती पहिरा दिन, तेल चघरी मौर अउ सुंदर तेल हरदी चढ़त। ता नानी तेल हरदी। शिव जी कथे, "ए काय तेल हरदी, चिटियाहा मिटियाहा नी चुपरांव मैं ह।" आ ये तो नेंगहा हे, नेंगहा हे ना, हाथ ल चुपरा, किस्सा खतम कर। अई, रात भर चुपराय लागथे ते ह, रात भर चुपराहू कथे, हव। त एक काम करो, भभूत ल लानो। अब आ चूल्हा म तो एको दू किलो होही राख महाराज, रात भर नी पूरे, नी पूरे। त एक काम कर, मसान गड्ढा जा अउ चिता के राख ल लान, 3 दिन ले चुपराबे त नी सिराय। ये हमन मर जाथे तेल छुआ मानथन, कोनो मर गे तेल छुआ मानथन, कोनो अरथी आत रथे तेल खुसर होता। लानथे तेल देखबे, या मरथे तेल जादा देखना चाहिए। ते मरबे अउ कोनो नी देखही त गड़बड़ होही नी। अरे मर गे ते पवित्र हो गे गा। क्षिति जल पावक गगन समीरा, अउ पंच रचित यह अधम शरीरा। पांच तत्व में मिल गे, ओकर का छुआ? त छुआ कोन ल माने के? खाना हे तेला नी खात हस, अउ नी खाना हे तेला खात हस। बोकरा बरस वरस करथे वो। धुन लाइफबॉय धर के तरिया नहाय जाथे, न तो नहाय नहीं, न बरस नी करे, तेला खाथे आदमी। मछरी ते थूक दे, लब ले लील दिही। नी पतियाहू काली तरिया में जहू थूके बर। तोर थूकत देरी जी, लीलत देरी नहीं। त खाना हे तेला नी खात हन, अउ नी खाना हे तेला खात हन। उही तो छुआ के कारण हे। मर गे तेकर का छुआ, पवित्र हो गे। ओकरे तेल हरदी शिव जी ल चढ़ात हे। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलरू तोर बादन कुम्हला। एक तेल चढ़ गे, एक तेल चढ़ गे, मोर देव नारायण, मोर देव नारायण, मड़वा में दुलरू तोर बादन कुम्हला। हो, दोई तेल अइसे अइसे तेल हरदी चढ़ाथे, सात तेल चढ़ा दिन, सात तेल उतार दिन। हाँ, मंगल गान गाय लगे बिहान दिन। राम धारे धनुष लक्ष्मण धारे बाण। धनुष लक्ष्मण धारे बाण। सीता माई ए खोजन बर भैया निकल गे हनुमान हो मणिमाला में। मणिमाला में भैया खोजथे हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजथे हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजथे हनुमान मणिमाला में। हे, हे। मंगल गान गाय लग गे, अंते तंते नहीं, हमर जंगल डहर कीरा पर हे, अंते तंते गवई। तोला का भई गे लेड़गा, उसने का भी दुख ही। एक ठन अउ गाथे हमर जंगल डहर, कइसे? तेंदू टीप में भैया, तेंदू गिरहूं तोर पीठ में। या, तब हियम गिरत हे, त नी बनत हे वो, अंते तंते गाय के नहीं हो। चलो, चलो, जल्दी नहा खोरा, बरात जाना है। तब तो नहाइन खोरइन। शंकर जी सिंगार पसंद नहीं हे दादा। अउ चुपरिस भभूत ला, बघवा खर्री कनिहा म लपेट दिस, बड़े जान सांप ला लपेट दे। पूछी कोचकाय, मुड़ी निकले हे, खुले झन दो कहत हे। घुटवा म सांप, गला म सांप, दूध के चंदा, जटा मुकुट अहि मौर संवारा। सांप, सांप के मौर, अइसे वाला मौर। ये दे, पानी वानी पिए बर टारबिन ही तई, बड़ सुंदर हे, देखना, देख। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, अइसे वाला मौर बांधो। आजकल कहाँ पाबे? न धोती पहिरे, न बंगाली, न अइसे वाला मौर नहीं, सफारी सूट बड़वा बड़वा, अउ खोसरा लगा देथे, अउ राखी अतकी बड़ मौर यहाँ कनपट में, हाँ, दे। त कइसे मौर सोंपबे गा? अइसे बंधाय रही त सोंपत बनही। झांपिया के लुगरा, अउ हाथे में हे तेला। झांपिया के लुगरा, कनपट ल, त मार खाय बर दूल्हा बनस सजरहा। वो तो गाना बने हे वो। ता, चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे या गोरी, आएंगे तेरे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल के सब तो टीवी मोड़ा दे, काला नहीं जाने। अच्छा चीज के अनुसरण करो। पहिली गाना, अब के गाना में बड़ अंतर। पहिली गाना, तेरे मन की गंगा और मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहिली गाना। पहिली हीरो हीरोइन मन राधा अउ कृष्ण के प्रेम ला अमर करे। अब के गाना ल ते बोले सकस न सुने सकस, तमाशा हो गे। ता भगा के ले जा उड़ा, मार वो घलो। वो कोन ला भगाही, वो गाना बनइया ल खोजत हूँ मैं। ते गाना बना दे भइया, दुनिया बिगड़ गे कहे। एक ठन अउ चलत हे अभी, त गा। फूलमती तोला कइसे लागत हे कथे। अब गरमाथे अउ कइसे लागत हे? अब तोला लागत तइसे ओला लागत हे। अतका जनरल नॉलेज नइ हे ओला गा। गरमाथे बिचारी ला। त गा। पहिली पति बर गाय ना त भगवान ला समर्पण रहा। त गा। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो। सब लगा अपन अपन पति बर ए। अउ जे ताली नइ बजाही समझ जाओ, झगरा होय हे। प्रेमे नइ हे, काला बजाही, सब ल बजाना। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। दिन तिथि धर दे हे, तैयार शंकर जी हो हे। ओतकी जुवार देवता मन अपन अपन वाहन में आइन। लगे सवारन सकल सुर, वाहन विविध विमान। अपन अपन वाहन में आए लग गे। देवता मन देखिन शिव जी ल, कहे लग गे, अरे हमन अतक सुंदर पहिरे हन जी, अब ये जकहा बुता सही दिखथे। ओतकी जुवार विष्णु जी आगे, का हो गे? अब देख ना महाराज, हमन बरात जाबो कहिके कतक सुंदर पहिर के आए हन। अब ये दूल्हा जकहा बुता सही दिखत हे। विष्णु जी कथे, तुमन बने पहिरे हो ना? हाँ, छोड़ो जकहा बुता हे ते, कहि दिस। शिव जी कथे, हाँ भइया, हमन जकहा बुता हन, तुही मन भेरी भेरी ब्यूटीफुल दिखत हव। हमन लइका ल हम बलाबो नहीं। त तो भृंगी डेरे लग गे, जतका भूत परेत हे तेमन ल नेवता दे दे। अजी कौम कही विपुल मुख काहू, रामा सिया रामा। कौम कही न विपुल मुख काहू, रामा सिया रामा। विपुल नयन कहु बहु पद बाहु, रामा सिया रामा। विपुल नयन बहु बहु पद बाहु, रामा सिया रामा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जतका भूत परेत हे तेमन ल नेवता मिल गे। काकरो मुंह नइ हे ते काकरो मुंहच मुंह, काकरो हाथ नइ हे ते काकरो हाथेच हाथ, काकरो गोड़ नइ हे ते काकरो गोड़ेच गोड़, कोनो रेगरू टेटकू त कोनो मोट डांट, काकरो मुंह आघू डहर त काकरो मुंह पाछू डहर। वो एक्सीडेंट में मुरकेटा रिहिस होही बेचारा। अरे चलो रे, शंकर जी के बरात जाना हे। त अपन लइक बाजा धरिन ओमन, मइनसे मुड़ी के तबला काठा, टाड़ानांग, टिड़िनिंग, अलग-अलग स्वर के। माड़ी कटोरी के मजीरा, ठर्रस, ठर्र, ठेस, फूट जाही त कोड़ लेबो उनकी। हाथ के हाड़ा, अउ माड़ी के हाड़ा के चिकारा, हथौरी अउ कोहनी के जात ले लंबा हाड़ा, माड़ी अउ घुटवा के जात ले लंबा हाड़ा, एकर चिकारा, चें को रे को रे, अउ टूट जाही त कथे, सब काम तो मसान गड्ढा हे, ऊंचे कोड़बोन के। ये आदमी हाड़ा बड़ कीमती हे, ये आदमी हाड़ा ह, दूसरा हाड़ा ल भले फेंकाय पाबे, लेकिन मइनसे मर गे त पाट दे, नी भून दे। कइसे? सदगति बन गे नी, अभी तीन ठन केस हो गे हमर गरियाबंद जिला म। जवान छोकरी मन मरे रहिन कुंवारी, तेकर लाश ल निकाल डार दिन, पकड़ा गे त ओमन ल सजा हो गे, कोई फायदा नी रहतिस तब काबर निकालतिन? ये तंत्र मंत्र म अब्बड़ पावर। महाभारत में प्रसंग हे, कौरव कोकर ममा शकुनी भांचे कहाय अजरहा, वो टोनहा रिहिस वो, ओ दारी मैं नी रहेंव, ओकर अंगरी मंगरी टोर दे रहतेंव मैं। वो अपन ददा के हाड़ा के पासा बनाय रिहिस गा, अपन ददा मरिस तेकर हाड़ा के पासा, अट्ठा रे कहे त अट्ठा, दुआ रे कहे दुआ, तिया रे कहे तिया। नानमुन बात हे, भगवान कन्हैया रिहिस ते पांचों पांडव मन हार गे। भगवान साथ में रिहिस ते नी सकिन, नानमुन टोनहा हे वो ह गा। त गा, हव, ये आदमी हाड़ा बड़ कीमती हे। एक झन उसने टूरा एक्सीडेंट हो गे गा, अब एक्सीडेंट होइस त ओकर गोड़ टूट गे, अब गोड़ टूटिस ते रायपुर रिफर कर दिन, दू झन अउ गिन ओकर संग। डॉक्टर ल कथे, "साहब, एक सरवा हे गा, कइसनो करके जोड़ दे।" "अरे, ये तो पूरा टूट गे हे यार, काटना पड़ेगा।" "अरे, बड़वा हो जाही गा, ये कमइया धमइया, कइसनो करके जोड़ दे।" भले 1 लाख उपराहा ले ले किहिस। रायपुर के बात हे जी, 1 लाख के नाम सुनिस ते डॉक्टर छत ऊपर चघ गे, अउ छत ले देखिस ते एक ठन कुकुर मरे परे रहा। रायपुर के बात, जय बाबा रामदेव, हाथ गोड़ ल टांग देव। कुकुर मरे परे हे, फूल गे हे, अउ गोड़ हाथ टंगा हे। डॉक्टर कथे, "अरे कंपाउंडर हो, काय? जाव कुकुर के गोड़ ल गोंद के लानहू।" चाक ले गोंदिन अउ लानिन गा। आदमी के हाड़ा टूटे रहा तेमे कुकुर के हाड़ा ल फिट कर दिस डॉक्टर। कुकुर के हाड़ा लगा दिस। अब 1 महीना के दवाई दे दिस, 1 महीना बाद आना, 1 महीना बीतिस त गिस गा, प्लास्टर ल खोलिस, चल खड़े हो। अब ले 1 महीना के अउ दवाई लेके जा, कोई टेंशन होही त आबे। फेर अइस 1 महीना के दवाई खाइस, दवाई सिराइस तहन गिस ओ मरीज, मरीज ला देखिस तहन डॉक्टर कथे, "कइसे आय जी? छोटे बड़े होथे जी पाँव ह? सीढ़िया म चघथा त पिराथे, मोटरसाइकिल किक मारथा त पिराथे, कमाथा धमाथा त पिराथे, धुन सुतथा त पिराथे।" डॉक्टर ओरियात हे, वो मरीज ह कथे, "ना तो छोटे बड़े होय साहब, ना तो सीढ़िया म चघथों त नी पिराय, ना मोटरसाइकिल चलाथों त नी पिराय, ना कमाथों धमाथों त नी पिराय, ना सुतथों त नी पिराय, त काबर आय हस?" "एके ठन प्रॉब्लम हे बबा।" "कइसे?" "बाथरूम जाथों ते गोड़ अपने अपन टंगा जाथे," किहिस। "एके ठन प्रॉब्लम हे, बाथरूम जाथों ते गोड़ अपने अपन टंगा जाथे।" वो डॉक्टर कथे, "का टेबलेट मेबलेट नइ हे?" त गा, हे नी? ते जोड़े ल कहे त मैं जोड़ देंव भइया। अउ कुकुर के आदत हे, वो तो मरत ले टांगथे। वो देवता धामी नी समझे, तोला काला समझही। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गा ले नना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गा ले नना। अरे माटी के काया, अरे माटी के चोला, हरि के भजन गुना गा ले नना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गा ले नना। जब जनम धरबे कोलिहा के, जंगल झाड़ी में आबे जी, जंगल झाड़ी में आबे। जब जनम धरबे कोलिहा के, जंगल झाड़ी में आबे जी, जंगल झाड़ी में आबे। अगहन पुस में जाड़ ठनकही, अगहन पुस में जाड़ ठनकही, हुआँ हुआँ नरियाबे रे, माटी के काया, हरि के भजन गुण गाना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गा ले नना। अरे माटी के काया, अरे माटी के चोला, हरि के भजन गुना गा ले नना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गा ले नना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर। शंकर जी भूत प्रेत मन ल बलाय लगे, चलो रे, शंकर जी के बरात जाना हे कहिके, मइनसे मुड़ी तबला काठा धरे चले लग गे देवता मन। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो माँ। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही देवता मन कहे लगिस, यहू मन बरात जाही जी, अउ नेवते थे रे भइया, नेवते हे कही तब कहे लग गे, हे नी? विष्णु जी कथे, नारद, काय, भले मोला नेवत डारे, लेकिन मोला बरात नइ लेगन कहत हे कबे, जा। तब तो शिव जी कर पहुंच गे नारद, हर हर महादेव। कथे, आव, आव नारद, आव। कइसे? संदेश हे महाराज देवता मन के, कइसे? भले नेवत डारे, लेकिन ये भूत परेत मन ला बरात नइ लेगन कहत हे। काबर जी? वह बड़े घर के बेटी भई, उहां लेगबो त बेइज्जती हो जही। अइसे किहिस गा, भूत परेत मन कथे, नेवता नइ नेवते त काबर, बरात नइ लेगे त काबर नेवते हे जी? हाँ, हमन मसान गड्ढा म सुते रहितेन कहत हे। हे नी, भूत परेत मन ला कथे शिव जी, मैं थोरे बोलत रे, चुप रहो किहिस गा। तब तो काबर नइ लेगन कहत हे। वह बड़े घर के बेटी महाराज, ये मन जही त उहां बेइज्जती हो जही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, देखो रे भइया, तुमन नेवतहार हो तइसने यहू मन नेवतहार। लेगबो त बड़े घर के बेटी उंकर बेइज्जती हो जाही, नी लेगबो त इंकर बेइज्जती हो जाही। तेकर ले एक काम करो, सबो के इज्जत रहि जाय, ये बिहाव ल कैंसिल कराव किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बिहाव ल कैंसिल कर दव। शंकर जी उसने किहिस, देवता मन मुड़ी ल धर के बइठ गे, भगवान, ले दे के एला शादी बर खंधोय हन। अउ शादी नी होही त नारी नी आय, नारी नी आय त लइका नी आय, लइका नी आय त मरे नी, अउ नी मरही त हमन ला दुचरही, त का मतलब? ले लेगबो कहि देव जी की, ले लेगबो महाराज, लेकिन हमन अघवा के जाबो बराती। शंकर जी कथे, त खंड़ते तो हो, एके संग जाबो कहत हो, ले अघवा के जात रहू तुमन बरात, अउ उहां बालूसाय खात रहू। अब ते हा, मैं एकरे मन सनहूं, त दूल्हा जेकर सनही तेला त बराती कबे का? ते अघवा के जाय रह, कुकुर नी पूछे। कई झन अघवा के बराती आथे, घरतिया मन नाश्ता धर के जाथे। मत करो ना, एक तो जमा काय? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। कहे लगे शंकर जी, अघवा के तुमन जाव, मैं इंकरे मन सनहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अघवा के कतको बराती जाय रहा। हाँ। घरतिया मन आथे नाश्ता धर के, के झन हो जी, तुंहर बरतिया ल गनो कथे। वाह, अभी दूल्हा गाड़ी नइ आय, हाँ, चलो नाश्ता लेगो रे, डबल मांगथे कहे। वो मिक्सचर ल नइ दे दूल्हा के आय बिना। त ले तुमन अघवा के जाव, देवता मन अपन अपन बाजा संग तैयार करत हे गा, मृदंग बाजा हे, धितिन ना, ना, धितिन ना कहत। अब भूत परेत मन ल टेंशन हो गे, हमन ल नी लेगन कहत रिहिस रे, इंकर बाजा ल हराव रे। झन सके किहिन, अउ डटिन भूत परेत मन गा। ये मन मृदंग बाजा बजात हे, अब भूत परेत मन के हाड़ा बाजय। त भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो माँ। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो राम। टड़ांग टिड़नी ठर्रस ठर्रस रेमो रेमो। त रेते लगे हे मन मृदंग बाजा बजात हे दादा। धितिन ना, ना धी तोर कहाँ के ना धितिन ना हो। उहाँ तो हाड़ा वाला चलत हे। भोला के बराती जी, राजा हिमाचल के घर जाही हो माँ। भोला के बराती जी, राजा हिमाचल के घर जाही हो राम। टड़ांग टिड़नी ठर्रस ठर्रस चेको रेको। पेली देवता मन डहर, देवता मन मुड़ी ल धर के बइठ गे। नी सकन बाबा, तुंहर, हाँ, अभी कइसे? हमन ला नी लेगन कहत रहे, उहाँ जाते अउ बाजा म हारते, हम लोग बजाएंगे कथे। शंकर जी हाँसे लग गे। ले रे भइया, मोर बराती म तुंहरे बाजा लगही, चल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तो भूत परेत मन घुसिया गे, हमर बाजा लगही कथे, हाँ, चल ओड़िया गाना बजात रे किहिस। चोखा आँखियाँ हो, चोखा आँखियाँ। चोखा आँखियाँ हो, चोखा आँखियाँ। गुहारी सुनो तो हो, गुहारी सुनो तो हो, नदल बलिया। चोखा आँखियाँ हो, चोखा आँखियाँ। चोखा आँखियाँ हो, चोखा आँखियाँ। भाई तुंहरे बाजा चलही कहे। देवता मन अपन अपन वाहन में बराती निकले लग गे, हाथी में, घोड़ा में, रथ में। इंद्र देवता, सब देवता के साथ में बराती चले लग गे ददा। हाथी वाले भैया मोर हाथी मा जाबे रामा। हाथी वाले भैया मोर हाथी मा जाबे रामा। घोड़ा वाले भैया मोर घोड़ा मा जाबे रामा। घोड़ा वाले भैया मोर घोड़ा मा जाबे रामा। मोर रथ वाला ना कैसे मा जाके भैया चले रामा। मोर रथ वाला ना कैसे मा जाके भैया चले रामा। मोर रथ वाला ना कैसे मा जाके भैया चले रामा। मोर रथ वाला ना कैसे मा जाके भैया चले रामा। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। हाथी में, रथ में बइठ के चले लग गे सब देवता मन। त दूल्हा ला देखे नइ रहय कोनो, पहिली उसने होय बर बिहाव, दुल्ही ल दूल्हा नइ देखे रहय, न दूल्हा ला दुल्ही नइ देखे रहय। त गा, पहिली पार्वती नइ देखे रहिस शिव जी ला, न शिव जी पार्वती ल नइ देखे। कइसे? अब उसने होही का बिहाव? पहिली नइ देखे रहय दुल्ही दूल्हा ला। ये मेछा रहय धुन बनवाय ते। चार प्रकार के मेछा होथे, एक ठन अइसे झिपारी छाप अइसे। पहिली डोकरा मन राखे तरी डहर ओरमे वाला। अउ थलकुलिया म चाहा पिए गा, त ओरमे हे त नइ बुड़ही वो चाहा में। आधा बाँच जाय तेला घरवाली ल दे, ए दो पी कथे टार, तो लरबटाय ल पीबो तमाशा करत। एक ठन कोकलेन मेछा ऊपर डहर चघथे, एक ठन मेछा घड़ी कांटा सही अइसे, वो टाइम बताथे, 7 बजथे, कइसे करबे कही। ये एक ठन नागपुर से कानपुर तक जुड़े रथे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर पार्वती देखे नइ रहय दूल्हा ला, गांव के मन कथे, इंद्र उतरिस नइ, बस इही होही बहिनी दूल्हा कहाथे। गिन अउ पांव परिन, प्रणाम बबा, कथे खुशी रह। तिही दूल्हा अस बबा? अब नइ हों दाई त कोन अस? मैं दूल्हा के नौकर आंव किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गांव के मन कथे भगवान, दूल्हा के नौकर अतक सुंदर, त दूल्हा कतक सुंदर। बीच में विष्णु जी रहय, ओला पांव परिन, प्रणाम बबा, कथे खुशी रह। आघू में हे ते दूल्हा के नौकर हों, कथे बबा, तिही दूल्हा अस बबा? विष्णु जी कथे नइ हों दाई त कोन अस? मैं दूल्हा के दोस्त आंव किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गांव के मन कथे दूल्हा के नौकर अतक सुंदर, दूल्हा के दोस्त अतक सुंदर, त दूल्हा कतक सुंदर। सबले पाछू म ब्रह्मा रहय, चरमुड़िया। ब्रह्मा ल प्रणाम करिस, प्रणाम बबा, कथे खुशी रह। हाँ। आघू में हे ते दूल्हा के नौकर हों किहिस बबा, बीच में हे ते दूल्हा के दोस्त हों किहिस। अब ते कोन अस बबा? अइसे किहिस, ब्रह्मा फंस गे, दोस्त हों कहूं ते दाढ़ी पाक गे, कइसे करंव? त कोन अस? कथे मैं दूल्हा के ददा हों कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पिता म पावर हे ना ओला, जगत पिता हे, सृजन करता उही हरे त ओला पिता कथे, पितामह। अब मैं दूल्हा के ददा हों, गांव के मन कथे भगवान, दूल्हा के नौकर अतक सुंदर, दूल्हा के दोस्त अतक सुंदर, दूल्हा के ददा अतक सुंदर, त दूल्हा कतक सुंदर। आवत हे त बड़े बबा देखबे कइसे हे ते। त अइ नी, पहुंचे लग गे बराती गा। कइसे परघाबे, कइसे परघाबे गौरी तोर गौरा ला, कइसे परघाबे गौरी तोर गौरा ला, भूत वाला ए बराती। परघाबे गौरी तोर गौरा ला, कइसे परघाबे गौरी तोर गौरा ला, भूत वाला ए बराती मा। बइठे खम खम ले पीपर तरी चौरा मा, बइठे खम खम ले पीपर तरी चौरा मा, भूत वाला ए बराती मा। बइठे खम खम ले पीपर तरी चौरा मा, बइठे खम खम ले पीपर तरी चौरा मा, भूत वाला ए बराती मा। बइठे कम कम ले पीपर तरे चौर मा, कोतवाल आए हे बराती मा। सुंदर बराती पहुंचे लगे, जे बराती ल देखे ते भागे गा। भड़ंग ले कपाट ल दे, घर के मन कथे, "दिनमान कपाट देबे," कथे, "जे मरत रही, जे बराती ल देखही ते मरही, ओकर बबा नी बांची। हमर गांव के मन नी बांचन तइसे लागथे वो।" लइका मन तो वहां गोड़ा तरी में खुसरे रहा। "अरे आ न रे," कथे, "नी निकलन वो, हमर गांव के मन नी बांचन।" न उहां दरी जेठइया मिली, न कोनो सरबत पियइया। देवता मन मुड़ी ल धर के बइठ गे, "देख रे सेती एमन ल नी लानन केहेन जी। ओतका जुवार ले जे पहिनते हमर पांव परत रहिन हे, अउ एमन आइन ते हमन ल कुकुर नी पूछत हे," कहा। नारद जी ओला सुन डारिस, नारद जी हिमांचल ल कथे, "हिमांचल, देवों में देव महादेव दूल्हा बन के आय।" कइसे? देवता मन अतिथि स्वागत तो करो। हिमांचल कथे, "अइसने कोनो बराती लानही महाराज, कोनो झझक के मर जाय के लई।" "अरे कोनो लाने हो, वो देवता हे, चलो स्वागत करो।" का करे? डरे बले दरी जेठइया अउ सरबत पियइया मन आइन गा। दरी जेठाइन तेमे देवता मन बइठ गे। अब भूत परेत ल दरी से का मतलब हे? एक झन तो ओड़िछा म झूलत रहा, "आ ना," कथे, "निही बने लागत हे," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सरबत पिए दिन गा देवता मन ल, देवता मन ल बने देखे देखे भाई। ता अब भूत मन डहर लेगिन, त मुहूं नहीं हे, ते आगू म बइठे। "लीजिए सरबत," कथे, "मोर से नी जमे, एला दे," किहिस। मुहूंच नहीं हे, त काला पीही बिचारा। अउ वो पार गिस त डबल गिलास धरिस। घुसिया के सरबत वाला कहिस, "ते कइसे डबल धरथस जी?" "त तोर आंखी फूट गे हे, नी देखत हस? एकर मुंह नहीं हे तेला, अउ एकर बांटा ल कोन पी? हम पिएंगे," किहिस। अउ दू गिलास पी दिस गा। फेर आगे बढ़िस त एक झन रहे ठुठुआ। हाथेच नहीं हे, कामे धरही बिचारा। फेर आगे बढ़िस त अब्बड़ अकन हाथ वाला, वो दू गिलास धरिस। "तुमन कइसे दू दू?" "तैं नी देखत हस जी, ठुठुआ हे तेला, एक गिलास एला पियहूं, एक गिलास मैं पीहूं।" फेर आगे बढ़िस त एक झन के मुंह पाछू डहर रहा, हाथ आगू डहर। "लीजिए सरबत," कथे, त मुंह ओती रहे गा, वो डहर गिस बिचारा। "लीजिए सरबत," कथे, "वो पार जाना, मुंह तेती हाथ ह तोती ही तो," कहा किहिस। "त कइसे पीबे?" "अइसे धरेंगे, धर ले जाएंगे।" एक हंसी एक मरन। उहां जेवनासा म बइठार दिन भात खाए बर, त मुंह नहीं हे, ते आगू म बइठे हे। पतरी वाला आइस गा, पतरी पोरसे बर। देखथे त मुंह नहीं हे, पानी नी पीते, भात ल काला खाही। अब पतरीच नी दिस ओला। फेर आगे बढ़िस त सजरा जल मुंह जगह जगह। ओला एक ठन पतरी दिस, ओ मुंह वाला कथे, "ए, सब्बो पतरी ल दे।" "सब्बो ला?" कथे, "हव।" "अउ ये मन ला इहां बांचही त लेगबे," किहिस। अउ जठाइस पतरी गा, 7 हाथ लंबा, 7 हाथ चौड़ा। उसने कते पतरी जठाथे, 7-7 हाथ लंबा चौड़ा। पोरसइया मन कथे, "ए भात खाही धुन सुतही दई, ए भात खाही धुन सुतही।" अब झोंका दे होही, जठा दे होही। अब भात ल लानिस गा, उलदत अंते मुंह कर दे हे वो। सब ल उलद डारिस तब बस कथे, "नइ छेत अउ काला उलदही वो।" दार वाला आइस, दार दिस, साग के नंदत ले दार सन रफा दफा। साग के ननत ले दारे सन धड़क दिस हे। साग वाला आइस ते कथे, "भात लान," कहा। भात दिस, कइसे? फेर साग दिस, दार के ननत ले साग सन खाय, साग के ननत ले दार सन खाय, ए पार के मन सब भोकवाय, वो तो पतरी नी रेंगे। बाद में मन कहिन त शिव जी ल दिन भोजन, "का साग हे वो?" कथे, "रखिया बरी मुनगा तोय, मैं नी खांव बरी वरी," किहिस। बरी बनाए के घलोक तरीका हे। अच्छा, घाम करत त बरी ल बना, अउ बादर होगे तो तरी तरी अमटा जाथे। कई जगह जाथन ते हमरो मन बर रांधथे, महाराज मन आहे, बरी रांध देव कहे। कइसे? कई घर जाबे त बने बरी मिलथे, कई घर अइसे धरबे तो वहाँ द्वार में छटक जाथे। गोटारा पतरा सही ला थोरे खाबे जी। त गा, मैं खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो तुंहर रखिया के बरी। मैं खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो तुंहर रखिया के बरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये बात हे, हे नी? सुंदर शिव जी जेवनासा ल परघा के लेगी, त मैना माता आरती धर के आत। हाँ, थारी सजे हे, सात सखी एती, सात सखी एती, अउ पहुंचे लग गे आरती धर के। त दूल्हा ला देखे नी रहय ददा, मुड़ी मुड़ी के माला, भभूत रमे हे, त्रिपुंड चंदन, जटा मुकुट, अहि मौर संवारा, सांपे सांप के मोर, जटा म गंगा, दूध के चंदा। तब अउ अइसे ओह देखे नी सकिस, तब मुखड़े में चंदा, सिर पे है गंगा, मुखड़े पे चंदा, सिर पे है गंगा, तन बाघंबर छाला, जिसने हलाहल पिया जहर का प्याला। जिसने हलाहल पिया जहर का प्याला। मुखड़े पे चंदा, सिर पे है गंगा, जइसे दूल्हा ल देखिस हे, मैना माता नी देखे सकिस गा, वो तो बड़े-बड़े सांप हे। अब भूत परेत रहय, मुड़ी के माला, भभूत रमे हे, त्रिपुंड चंदन, अब मौरे सांप के मौर, हाँ, थारी ल पटक के चल दिस बिचारी। पार्वती ल पोटार के रोए लग गे, बेटी, तोर भाग में का लिखा हे बेटी? वो तो दूल्हा जकहा भूत असन दिखत हे बेटी, मैं का करों नोनी रे? आहा, कहिथे, माता मन गा गा के रोथे। बिसरे दुख ल जोड़ जोड़ के रोथे। दाई मन साल भर में तीजा जही तिहां रोथे। तीजा अवइया हे भी जल्दी निंदत कोड़त हे। जाबोन दाई तीजा, लुगरा पाबोन कहिके। ता कम उपास हे गा माता मन के, 2 साल पहिली कम उपास निकले रहिस हे। कइसे? का वह बेटा उपास, ओकर दुख ल नी बोला हे, लझरंग ले बेटी उपास कूद दिस। वो ससुरार चल दे, तेला कहाथे, तोर सेती लुगरा कपड़ा ल अमरा देते बेटी, मैं उपास रहितेंव या, त उधार नी ले डारबे वो। हे नी? नी रे, तोर हाथ से। दमांद मन अल्लर होगे लुगरा अमरई। कते सारा मन बताथे मला रे, कम लुगरा अमरई चले। कइसे? भांची उपास, भांचा उपास, अउ तीजा फेवरेट हे ददा तुंहर, तीजा उपास, आधा रात ले करू भात खाथे। ते पूछ देबे, तोर बर घुसिया जाही। कहाँ जात हस वो? कथे, हमन करू भात खाए जात। वो लइका ल पटक के रेंग दिही। आधा रात ले करू भात खाही, अउ बिहनिया कन गड़गड़ गड़गड़। आधा रात ले खाबे पची, ता बिहनिया कन तिजहारिन मन फुंदी के माछी ल खेदे नी सके। अउ बहिनी बहिनी सकला रथे, त बड़े बहिनी छोटे बहिनी ल कहाथे, रमेशरी कथे, काय दीदी? के चाहा बना देते, ते दिमाग ल झन चाट या, ते बना देबे, पी देबो। फेर काकरो जांगर नी चलत, लटे पटे 1 बजे मुखारी चबावत, 1 बजे मुखारी चबावत हे ददा। 4 नी बजे कतरा चूर गे, 5 नी बजे तुलसी चौरा म दिया बर गे, 7 नी बजे तिजहारिन खटिया म पलट गे। अउ खटिया म सुते सुते ओकर भई ल कहाथे, ये सुखरू कथे, काय वो? एक थारी कतरा ल खटिया खाल्हे लान देते भइया, त ते तो उपास मरबे बोजबे, पेट ह लप लप करत रोगहा उपास हे। लेकिन कइसनो रहय, बपरी मन कतरा खाय त खतरा रहय, उपास तो हावे। अउ तुंहरे पुण्य परताप राम अउ कृष्ण जनम लेथे। ता गा, मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे, रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे, रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे, रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे, रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। राम हे, रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे, रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सूचना हे एक ठन, परसाडीह के कोटवार अपने गाड़ी के पास चल दे ददा। कर चल दे। हे नी, हाँ, कोटवारिन अघवा गे हे तोर ले। हाँ, परसाडीह कोट, काबर अब जाने वाला मन चल दे हो करा। आपके धर्म पत्नी इंतजार करत हे, गाड़ी से मिले कहिके सूचना भेजवा हे, ठीक हे। बहुत बहुत धन्यवाद, हे नी, दोनों झन आहे, कोटवार अउ कोटवारिन। हाँ, भक्ति सफल हे बिचारा मन के, हे नी। हाँ। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे निखिल, हाँ, हार्डवेयर के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। उप सरपंच भेखराम साहू गोपेश्वरी 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। स्वर्गीय अशोक साहू, सरोज साहू सपरिवार के ओर से 50 रुपया, नुमेश यादव 20 रुपया और झमेश्वर यादव 10 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। नागेश ललिता अछोली से, मिथिलेश साहू, लल्लू साहू, गोलू साहू बोरिंग से 101 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। सतीश साहू, साहू समाज उपाध्यक्ष 100 रुपये द्रव्य दान, प्रीति धुरू, समर धुरू कौवाझर से 200 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। जागेश्वर वैष्णव, डिम्पल वैष्णव और से से 100 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। विष्णु मिस्त्री 110 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर भाग में का लिखा हे बेटी? वो तो दूल्हा जगह बूता सही दिखथे बेटी, मैं का करों नोनी रे। आहा, कहिथे माता मन का का करोथे। ये टिपेच में रथे आंसू। इही कहिथे पलल ले बांधा फूट जाए। आथे नी? त मुंह म आथे त अरकट्टा वह तरिया म जाथे। मुंह म आथे ना, अउ मुंह म आथे त कोन कोन चीखे? भगवान कसम ईमानदारी से बताना। स्वाद में कइसे हे कथे? अरे तोरे शरीर के बारे में नी जाने, त दूसरा के दुख ल जानबे? दू किसम के आंसू, एक ठन सुख के आंसू, अउ एक ठन दुख के आंसू। त स्वाद में कइसे हे, हमन ल बतात हन। सुख के आंसू सीठा, दुख के आंसू नुनछुर। हमर ह भई, अब दूसरे के आंसू थोरे चांटबे हो, हमन ल चांटे हे। अउ ठंडा अउ गरम तक होथे। त पार्वती रोत रहय ओतकी जुवार नारद जी चल दिस। हाँ, मैना, अरे जेला बेटी कहाथस वो तो जगत माता ए, तोर बेटी बन के आहे तेला संहरा। अउ जेला ते जकहा बूता कहाथस वो अजर अमर पति, तोर बेटी के मांग के सेदूर नी मेटाय, उही त अमरनाथ। हंसी खुशी से कन्यादान कर, तोर सौभाग्य ल का। तब तो पार्वती ला सिंगार करके लेगे लग गे कहाँ मंडप में। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े, चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। आवत देखेंव अंगना बटोरेंव, गंगा जल छिड़का हाँ वो, गंगा जल छिड़का हाँ। आवत देखेंव अंगना बटोरेंव, गंगा जल छिड़का हाँ वो, गंगा जल छिड़का। चंदन काठ के पीढ़ा मंगा के, जमुना पाँव पखारा वो, जमुना पाँव पखारा। चंदन काठ के पीढ़ा मंगा के, जमुना पाँव पखारा वो, जमुना पाँव पखारा। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े, चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। सुंदर शिव जी अउ पार्वती दाम्पत्य सूत्र जुड़ गे, गांठ जोरा हे, बइठे हे गा। तब पूजा करे बर नारद जी पहुंच गे। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवतम समर्पयामि। स्थान देवता तोरण मातृका अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। कई झन बाम्हन देवता बर घुसिया जाय, एला झन बलाव, ये अब्बड़ चढ़वाथे कही। तोर ददा के लागत हे भगवान फोकट ही। कइसे? दान से ही कल्याण हे, दान करबे लक्ष्मी प्रसन्न होथे बेटा। ते भगवान के चरण में अर्पण करे रे, जा तोर घर में मोर हमेशा निवास रही। ये दान के महत्व हे। साखोचार शुरू हो गे। शंकर जी कथे अउ नहीं, तीन पीढ़ी के नाव ल बता गा। ब्रह्मा कहे रहा, मैं दूल्हा के ददा हूँ कहिके। ब्रह्मा कथे, हे भगवान, ये अलग नाव बता दिही त मोर क्रेडिट बिगड़ जाही। मैं दूल्हा के ददा हूँ कहि गाँव के मन ल बताए हूँ, का कहूँ? त तोर अउ नहीं तीन पीढ़ी के नाव बता, तोर पिता के नाव। तब तो शंकर जी कथे, मेरे पिता ब्रह्मा को जान। अइसे किहिस गा। मेरे पिता ब्रह्मा को जान। ब्रह्मा पसीना पोंछ डारिस ओहा। अच्छा करे ददा कहि दे, हे नी? दुनिया के ददा ते हरस, लेकिन मैं तोर ददा हूँ कहि दे रहे। आज मोर लाज ल बचाए। मेरे पिता ब्रह्मा को जान, ब्रह्मा के पिता विष्णु को मानो। नाभि कमल से निकले हे नी। अरे, इही मन हरे का? अब ओला पहिली नी बताते वो। अब तोला दीदी केहेंव त वो कोटवार ह भांटो हो गे फेर। हाँ, ले आओ। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। सुंदर हमर परसाडीह से कोटवार अउ कोटवारिन, हे नी, एकर मन के ओर से, हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे बर आत हे। हाँ, अनाउंस करवाए हंव त फोकट नी करवाओं किहिस गा बिचारी। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बहुत अच्छा सौभाग्य हे दाम्पत्य जीवन, हे नी? द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। हाँ बाबा, अब तुंहरे दया मन से त हमन गांव गांव किंजरत हन गा, तुही मन नी देखहू त हमन ला कोन बलाही नहीं गा। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। सुंदर, मेरे पिता ब्रह्मा को जान। हाँ, ए दे, हाँ। टाइगर मेछा कहत रहे हो, एकरे हरे टाइगर मेछा ही दे। बतात रहे हो नहीं? हाँ, हाँ, एकरे टाइगर मेछा ही दे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। हाँ, भगवान के चरण कमल में होरीलाल यादव अउ नया रायपुर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। मेरे पिता ब्रह्मा को जान, ब्रह्मा के पिता विष्णु को मानो, अउ विष्णु के पिता हम ही को जानो, कहि दिस ओ। मोर ददा ब्रह्मा, ब्रह्मा के ददा विष्णु, विष्णु के ददा मैं। अउ पूछबे का? बस अतका म काम चल जाही ददा। साखोचार पूरा होगे, भांवर परिस, बिदा करे लग गे पार्वती के। ता कर ले सिंगार वो बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए हे बराती, जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बराती। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हंव मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हंव मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हंव मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हंव मोर बेटी। अभी नहीं तो आवंव बेटी, अभी नहीं तो आवंव वो, अहूँ आ जाही मोर नाती। जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बराती। सुंदर बिदा करत हे। कहाँ दुपट्टा म निकलिस त ओकर भाई आगे, भाई, पार्वती के ओकर भाई के नाम मैनाक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैनाक अउ हिमाचल के ओकर, हे नी, बेटा के नाम हे मैनाक पर्वत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती के ओकर भाई हे। हाँ, ले बेटा, गुड़ पानी पिया दे रे। अउ सात घांव घुमा के अंगरी बता दी दहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओतकी जुवार भाई अउ बहिनी, हाँ, रोथे, बिदा करे के जुवार। ता भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। छोटी बहन को ना भुलाना, ना भुलाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे भगवान ला बचा हे लक्ष्मी ह। काकर कर ले? राजा बलि कर ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीन पग धरती ल दान करिस, अउ दान करिस त भगवान विष्णु कथे, मांग वरदान का देंव। त एक पग में धरती ल नाप दिस, एक पग में आकाश, एक पग में राजा बलि के मस्तक में राख दिस, अउ तीन पग धरती पूरा कर दे वरदान ला। मांग वरदान। राजा बलि कथे, मोर 100 पीढ़ी ला आगू उतार दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहला वरदान। दूसरा वरदान, मोला तीसरा लोक के राजा बना दे, अतल वितल सुतल लोक के राजा। अउ तीसरा वरदान में, मैं राजा बनहूं ना, त मोर आघू म ते चपरासी बन के खड़े रह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुनिया के मालिक हे तेला चपरासी बना दिस। कोन ह? राजा बलि। भागवत कथा के प्रसंग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीन पग मोला दान करे राजा बलि, त तीन वरदान मांग ले। पहला वरदान राजा बलि का मांगिस, मोर 100 पीढ़ी ल तार दे, आगू पीछू ला। हाँ, ले तथास्तु जा। अउ दूसरा वरदान, मोला सुतल लोक के राजा बना, अतल वितल सुतल, सुतल लोक के राजा बना दे। अउ तीसरा वरदान में, मैं राजा बनहूं त मोर आगू में चपरासी बन के खड़े रहे, दिन भर तोला देखत रहूं। भगवान फंस गे, अब बैकुंठ जही धुन चपरासी बन। ये दुनिया के मालिक हे ते हाफ पैंट अउ खाकी कपड़ा अउ भाला धर के खड़े हे राजा बलि करा। राजा बलि सिंहासन में बइठे हे अउ भगवान विष्णु चपरासी बन गे। एक महीना बीत गे गा, लक्ष्मी रोए लग गे, मोर मालिक कहाँ गे? अब देवता मन भेजे हो। नारद जी हाँसे लग गे। नारद जी कथे, तोर घर वाला ला त नौकरी मिल गे हे वो किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अई दुनिया ला नौकरी देने वाला, वो का नौकरी? वाह, चपरासी के नौकरी मिले हे, टोपी लगाए अउ भाला ल धर के खड़े हे। अई जे दुनिया के मालिक हे, ते चपरासी बन गे, कइसे होई? अइसे, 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 अउ अइसे, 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 अइसे तोन, अइसे, अइसे, अइसे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मैं कइसे पाहूं? विष्णु जी कथे, एक काम कर, राजा बलि के बहिनी नइ हे। हाँ, अब बहिनी नइ हे, तिही बहिनी बन के जा, अउ राखी ल बांधबे त का देंव कही, तहन अब ते का मांगबे, तेला मांग लेबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो लक्ष्मी माता राजा बलि के दरबार चले लग गे सुतल लोक में। तब भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। छोटी बहन को ना भुलाना, ना भुलाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। लक्ष्मी माता ला देखिस तब तो, अरे आव, आव, देवी आत हव। भैया, कहाँ गिस गा? त अगल बगल देखे चपरासी मन ला, कते हरे मोर पति? त वो तो राजा बलिच कर खड़े। देखिस तब तो कहे लगे, मालिक, ते दुनिया के मालिक हस, ते चपरासी बने हस, भाला ल धर के खड़े हस। विष्णु जी आँखी में इशारा करत, ते ह काबर आए होबे? मैं फंसे हूँ, फंसे हूँ इहाँ कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते काबर आए होबे? नी आबो, ते जिहाँ रबे तिहाँ रबो हम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, पति बिना नारी का हे गा? धन बिना जग लागे सूना, वो नहीं भावय मोला, सोना चांदी महल अटारी। धन बिना जग बहिनी, कोन आस? कथे, मैं राखी बांधे बर आए हंव भइया। राजा बलि के आंख से आंसू आए लग गे। आज तक मोला कोई राखी नइ बांधे हे। ले आ बहिनी बांध। जइसे राखी बांधिस, तिलक लीस, मिठाई खवाइस हे, तब कहे लगे, बहिनी बोल का चाही? मैं जे जे मांगे ला फोकट के तेला दे देंव। अब ते का मांगबे ते तोर हिसाब से दूहूं। महल अटारी बनांव, लुगरा कपड़ा दे देंव, सोन चांदी, वो तो खुदे लक्ष्मी हे, तोर कर का, ओकर कर कमी हे का? तब मैं जेला कहूं तेला दे देबे भइया, अब ते जे कबे तेला दे दूहूं बहिनी, मांग। अइसे किहिस तब तो मोला ना महल अटारी चाहिए, ना गहना गूठा चाहिए, ना कपड़ा लत्ता नहीं चाहिए, त का चाहिए? ये बगल में चपरासी खड़े हे, ते चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बगल में चपरासी, तेला मोला दे दे किहिस नी, बलि जान डारिस बा, ये भगवान के, ये महतारी हे ददा। आज बहिनी बन के आ हे। हाँ, जाव हो, अब बहिनी दमांद आव, जाव, कपड़ा लत्ता ल बदल के आव। कइसे? विष्णु जी हाफ पैंट पहिर रहे ते, धोती बंगाली पहिरिस अउ आइस, लक्ष्मी अउ नारायण दोनों खड़े होइस ना, त राजा बलि डंडा सरन गिर गे, प्रभु, आज मोला नाता म जोड़ दे, मैं तोला परमात्मा समझत रहेंव, महतारी मोर बहिनी बन गे। अब बहिनी बनी त ते हा, अइनी, मोर बहिनी दमांद हो गे। अब मोर इच्छा हे तोर चरण कमल हमेशा ही सुतल लोक में रहय। त जेकर खड़े रही नी, उही करा चरण कमल ल छोड़ दिस, चलते चलिस। लक्ष्मी वरदान दे हे भइया, आज ले कोनो बहिनी कोनो राखी बांधही ना, हाँ, त समझ जाव ओकर घर लक्ष्मी के निवास होही। वो बहिनी आथे तेकर तिरस्कार मत करव, वो बहिनी के लक्ष्मी के बरोबर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो बांध दिस नी, तब समझ जा तोर घर अन्न धन के भरपूर भंडार हे, काबर लक्ष्मी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बहू बेटी लक्ष्मी माने गे, बेटी ला। तब तो कहीं नवा घर बनाथन, तब बेटी ल बलाथे, बेटी अउ दमांद ल बलाहू गा, अउ उही हाथा दिही कही, हाथा दिही अउ थारी ल ते धर लेबे कथे। पंडित देवता मन, कई झन हतरहा बाम्हन अपन धर लेथे थारी ल, वो हाथा देथे ते थारी बेटी के, जे हाथा दे हे ते, उद्घाटन में हाथ नइ देथन का, तोर घर, तोर हाथ में लक्ष्मी के निवास हे बहिनी, ते मोला राखी बांधथस त लक्ष्मी पहिली राखी बांध। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई अउ बहिनी म अटूट प्रेम हो, केवल सलवार सूट बर, नइ त अच्छा मोबाइल लेके देबे, वो गिफ्ट बर राखी मत बांधो भाई। अरे, सब जगह बिगड़ जाही, लेकिन मइके ह थोरे बिगड़ही। मरत जियत ले वो भाई ह तो साथ में रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भाई अउ बहिनी का अटूट रिश्ता हे रे भाई, एला निभाव। अउ कल राखी तिहार हे, सब भाई बहिनी मन ला, सब ला हार्दिक बधाई हे काली राखी त्योहार के, हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। छोटी बहन को ना भुलाना, ना भुलाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। हाँ, देव प्रकाश साहू पंच महोदय, प्रीतम साहू पंच महोदय, अभिषेक नेहरू पंच महोदय, खिलेश्वर साहू, हाँ, तबला ढोलक वाला 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विनीता गोपाल यादव बेलटुकरी से 110 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। तो शिव जी अउ पार्वती दाम्पत्य सूत्र जुड़ गे, नादिया बइला म बइठ के कैलाश पर्वत शिव जी चले लग गे। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। हो, जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। शंकर भगवान की जय। बकला बाबा की जय। तो सुंदर ये भाव से कथा ला आप मन के बीच में रखे रहेन, शिव अउ शक्ति के मिलन सावन के मास में। अउ बड़ा धन्य हे हमर बोरिंग वासी मन ला, जो बकला बाबा के दरबार में भगवत कथा का आयोजन, अतका बड़ उत्सव के योजना बनाए हे। भगवान कृपा पात्र बना के रखे, हमेशा ये गांव में धर्म काम होत रहे, यही भगवान से कामना। तो चलो ताली बजा के भजन, फिर ओकर बाद फिर बानी विराम देबो। हाथ ऊपर, सब ला ताली बजा के भजन करना हे, मन आनंद हो जाए। बोलिए बकला बाबा की जय। अभी हमारे बीच में प्रसिद्ध मंडली एक श्री राम सरोवर मानस परिवार मौजूद हैं। आप सबको हंसाएंगे, गुदगुदाएंगे, नचाएंगे भी। अब आप सभी अपने स्थान पर बने रहिएगा, क्योंकि बाहर भारी भीड़ है, सड़क अभी बहुत जाम है। आप अभी अपने जगह पर बनाए रखिएगा। कुछ देर, एक भजन के पश्चात अभी मंचस्थ मंडली को हम सादर विदाई देंगे। तत्पश्चात हमारे बीच में सुप्रसिद्ध मानस मंडली श्री राम सरोवर मानस परिवार इसके बीच में जुड़ेंगे। आप सभी उनका भी सहयोग करें। आप अपने जगह पर विराजित रहिएगा। बोलिए बकला बाबा की जय। सुंदर संदेश हे। हमर बाद अउ मंडली के आगमन हो चुके हे। अब मोला जाना हे नांदगांव। अउ साइकिल में भ्रमण करे हे कथे वो ज्योतिर्लिंग ला, केवल साइकिल में भ्रमण करके आ हे, ओकरे आज कथा हे वहाँ नांदगांव में, तो यहाँ से नांदगांव जाबो। अउ बेलसोंधा करे का गा? हाँ, वही करा। हाँ, तो चलो ताली बजा के भजन, ओकर बाद फिर बानी विराम देबो। सब ला ताली बजाना हे जोरदार, मन आनंद हो जाए, झूम जाए। बजरंगी तुम्हें मनाऊं, बंदन लगा लगा के। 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 बंदन लगा लगा के, सिंदूर लगा लगा के। बंदन लगा लगा के, सिंदूर लगा लगा के। बजरंगी तुम्हें मनाऊं, बंदन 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 लगा लगा के। राम जी तुम्हें मनावे, भगवान की जय। जय जोर से बोलना है, हाथ ऊपर जोरदार। प्रेम से बोल बकला बाबा की जय। शीतला मैया की जय। भोरिंग पावन धाम की जय। कथा सुनइया मन की जय। घर में सुतइया मन की जय। अपन अपन दई ददा की जय। अपन अपन घर वाला। धर्म की, अधर्म का नाश हो। प्राणियों में सद्भावना हो। विश्व का कल्याण हो। रामचरित मानस का प्रचार हो। सत सनातन धर्म की जय हो। गौ माता की जय हो। अपने अपने गुरु माता पिता की जय हो। आज धन्य मैं धन्य अति, यद्यपि सब विधिहिं, निज जन जानि राम मोहि संत समागम दीन। नमः पार्वती पतये, हर हर महादेव, हर हर महादेव। जय जय गुरुदेव। बोली बकला बाबा की जय।